भगवानले ज्याझ्वलय् जूगु छथाय् मदु। छं ब्वःबिल छथाय् ज्याझ्वलय् जूगु मदु। अकिं जिं छं ब्वःबिल, यो छथाय् मखु। आः छन्त ज्याझ्वलय् जूसा छं हे यंकि। छ हानं हानं छन्त थ्व ज्या वइतिनि। छ ला ब्वःबी माःम्ह। छं चाहिँ नि मेपिन्त हानं ब्वःबीत ज्याझ्वलय् जुइ, छं दुने दय्‌कि छन्त का। छं ब्वःबिल छन्त। जितः ज्याझ्वलय् छथाय् मदु। अय्‌जुयाः जिं ज्यू खः। गुलि नं ब्वःबी फुक्कं थःत लागू। गुलि नं ब्वःबी फुक्कं थःत लागू। अय्‌जुयाः भगवानके दुने क्लेश धयागु छुं हे मदु, भ्याः भचा मदु, तइसे च्वनाच्वंगु थासय् सत्य भ्याः मकी। सत्यया द्वेष दुने स्वाक्क पिहां मवः। छाय्‌धाःसा अय् ग्रहण याये माःगु ज्या हे मन्त। अय् फुक्क हे त्वःते याये मन्त। राग, द्वेष, मोह, क्लेश, क्लेशावरण, ज्ञेयावरण धयागु थ्व दक्व हे त्वःता बी धुंकूगुलिं यानाः व स्वइले हानं अय् अय् चिज छुं हे म्वाः। अय् च्वं भगवान। आः दर्शन याना वया मखु ला झीसं। स्वयम्भू भगवानयात दर्शन यानाः, स्वयम्भू भगवानयात अर्घ यानाः, स्वयम्भू भगवानथाय् ख्वाः स्वयाः, कम से कम व छकः ख्वाः स्वया वयाः नं, बुद्ध भगवानया ख्वाः स्वया वयाः नं, झीके नं दुने च्वंगु क्लेशत, रागत, मोहत, अय् बिस्तारै झीके नं मदया वनी। कम से कम व राग, द्वेष, मोह कम जुया वनी। अले कम जुया वन धायेवं झी धर्म पुण्य लाभ जुइ। छु कम जुल व झीसं काये फइ। थोरै उद्देश्य सफा याये सुरु जुल कि छु जुइ? सफा जुल। भति भति सफा जुल, भति भति सफा जुल। दक्व हे सफा जुल, दक्व हे सफा जुल। झीके भति भति सफा ला कम से कम जुल, मखु ला? व गुखः फल भति भति सफा, भति भति सफा जुल। अझ गुलिं भगवानया गुखः ज्ञान झीसं ग्रहण याना काये फत धाःसा ला झीके यक्व हे सफा जुइ। अले यक्व हे पुण्य लाइ। भति भति पुण्य काः व ग्रहण याना भचा अप्वः काःसा अप्वः हे झीसं पुण्य लाभ यात। अय्‌या स्वयम्भू वयाः थौं दिने भगवानया ज्ञान खँ न्यनाः झीत अप्वः हे पुण्य लाभ यायेमाल। अथे निंतिं यक्व पुण्य लाभ यायेत, अप्वः पुण्य लाभ यायेत लागि झीसं एकचित्त यानाः माःसे धर्मयात न्यनाः ग्रहण यानादिसँ। आः थौं झी बाखनय् दुने दुहां वने। वीरकुश महाराजया बाखनय् दुने दुहां वने। हालादी मते, हला? न्यनादिसँ। म्हिगः झी वीरकुश महाराजा गजःम्ह, वीरकुश महाराजा अझ व ज्ञान, ध्यान, चतुःषष्टि विद्या सारा सम्पूर्ण सयाच्वंम्ह वीरकुश महाराजा। उइके दइच्वंगु ज्ञान, ध्यान, चतुःषष्टि विद्या, ल्याःत स्वयेगु विद्या, अनेक उइके दइच्वंगु विद्यात फुक्क सम्पूर्ण वं प्रयोग यानाः पुयागु खः। अन च्वंपिं ससलय् च्वंपिं धायेमाल। अन च्वंपिं फुक्कसित यानाबिल, गुम्हय्‌सिनं ध्यबा बिल, हला, गुम्हय्‌सिनं ल्याः स्वयेगु बिल, गुम्हय्‌सिनं अनेक तनेक बाजं थायेगु बिल, हरेकं स्यन। गुम्हय्‌सिनं बाँसुरी पिउगु स्यन, गुम्हय्‌सिनं बाजं थायेगु, खञ्जनी थायेगु, धिमय् थायेगु, दापा थायेगु, अनेक अनेक दइच्वंगु फुक्कसिनं स्यना स्यना थःगु बसासय् तल। थःगु ल्हातय् काल फुक्कसिनं। वं गय् धाल अथे, वीरकुश महाराजं गय् धाल। अन च्वंपिं फुक्क अथे थःम्हं धइथें च्वंक तयाः फुक्कसितं बसासय् काल। व सुदर्शना महारानी समेत बसासय् काये मफु, धइथें खँ न्यंके नं मफु, आः न्ह्यःने वनाः नं खँ न्यंके धयाः नं खँ न्यंके मफयाः, आः गय् याःसा जी, गुकथं याःसा जी धकाः वीरकुश महाराजया उपाय छु याःसा जी आः धकाः या बिचाः यानाच्वंगु वीरकुश महाराज। आः वीरकुश महाराजया थ्व बाखनय् दुने दुहां वने। नाना प्रकारं पात पटंबरया न्याः लाः च्वनाव दनाव च्वनावगु खनाव विरूप फकिरया मनसं सुदर्शनाया मनसं अत्यन्त आकुल व्याकुल चित्त यानाव झासुकाल जक तयाः मलिन ख्वाल यानाच्वन। थ्व बेलस रानीपनिसया धालसा मनसं अति रस जुयाः हतहत न्हिलाव नाना प्रकारं ख्याल यानाच्वन। थ्व बेलस वीरकुश फकिरं रानीपनि खुसि जुयाच्वनागु नाना प्रकारया नौवाद्य थानाव स्वीनिता राग तयाव म्ये लाःगु क्यन, हनं बाँसुरी पुयाःगु क्यन, हनं खम्यन थानाःगु क्यन, नाना प्रकारेण मृदंग थानाःगु क्यन, नाना प्रकारेण म्ये लाःगु क्यन, रानी प्रभृति सकल सखीगणपनि सकलें नं मोह यानाव तल। हनं मछिन पुजुयाव नाना प्रकारया स्वान हनाव क्यन, हनं गथे गथे नं स्वान माल धालसा शिरमाला, कण्ठमाला इत्यादि नाना प्रकारया त्वाकसन हनाव क्यन, हनं कला विद्या धाये छु छु धालसा ल्वायेगु जुलसां नं, संवाद यायेगु जुलसां नं, ल्याखा स्वयेगु जुलसां नं, अंकमाल यायेगु जुलसां नं, थथे प्रकारेण ख्वय्‌प्यता विद्याया करामत क्यनाव सकल लोकपनि थव बससं तयाव महा आनन्दनं च्वन जुल। थनंलि छन्हुया दिनसं खः। सखीजनपनि सकलें मुनाव पालं पाल लुखुं छिनाव च्वन खनाव सुदर्शनाया मनसं अति उसि धायाव सखीपनिस्त धाल, रे रे चाण्डाल पापिष्ट सखीजनपनि, आम छु धायेगु म्हिताव च्वना। जि नापं ग्याक छपनि मग्याला घौचाया पूम्ह जुयाव अथिंम्ह काल पुरुष खनाव नाना तरं म्हिताव च्वन। धिक्कार धिक्कार छपनिसया जन्म विशेषं मिसा व मिजं नाप नं भय मदु ला, लज्जा चाये म्वाः ला? आम पुरुष जुलं चोरबार जुयाव च्वंम्ह गन ह्यय्‌काव सौन्दर्य मदयाव लुच्चा फकिर जुयाव वःम्ह का थुका। आम पुरुष थियाव जि क्वथासं वये मदु धकं शुद्ध वचन धयाव धायाव दुगु न्यनाव विवश पुरुष सवालनं मनसं अति आशा यानाव आश्चर्य चायाव धाल, ला व पुरुष प्रिय सुदर्शना, छलपोलया तम्म चायाव छलपोल तन लुखुं छिना बियः ला धकाः तम्म चाया बिज्याये मते धकं ग्वान वनाव ल्हात ज्वनाव साल। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं अति उसि धायाव विरूपया ल्हात नं त्वःफिकाव धाल, रे रे चाण्डाल पुरुष चोरबार, छ थन वया च्वने मते, छ जुलं मानमतिनं पिहां वनीगु जुलसा पिहां हुँ, वने मखु धयागु जुलसा गलहत्त नकाव पितिना छ्वये धकं धाःगु वचन न्यनाव मुसु मुसु न्हिलाव धाल, हे रानी, छाय् आमथिंगु खँ ल्हाना बिज्याना? आमथे खँ ल्हानाव बिज्यायेगु मखु, जिं नं राजायाके बिन्ति यानाव छन्त विवाह यानाव यंके का धकं धाःगु न्यनाव सखीजनपनि नं सकलें नं हतथत न्हिलाव च्वन खनाव सुदर्शनाया मनसं अति उसि धायाव थव क्वथा नं तुं दुहां वनाव मनसं भालपु, हा दैव, थनिया दिनसं जिं गथे याये माल? थथे नं थ्वम्ह विरूपनं जि स्वामी धकं मांम्ह बाबानं सिलसा गथिंगु खतिज जुइगु। हनं जि मांम्ह बाबापनिसेनं धालसा थ्वया बसासं च्वनाव च्वन खनी। आव अवश्य नं मांम्ह बाबापनिसके बिन्ति यानाव छन्हु मखु छन्हुया दिनसं अनेक छलबाल यानाव संजोग लाकाव जुइ धकं मनसं भालपाव सखीपनिनं सुनानं मखंक मसियक गुप्तगु जुयाच्वंगु क्वथासं वनाव सुलाव मखंक सुलाव च्वन। आ वीरकुश महाराजं गुलि जक ह्यय्‌का तयेकाव जुइ ला सखीसितं अनेक अनेक प्रकारं मृदंग थाना, मृदंग स्यनाबिल, बालं थायेगु स्यनाबिल, दाबा थायेगु स्यनाबिल, धिमे थायेगु स्यनाबिल, ल्याः स्वयेगु स्यनाबिल, ल्वायेगु विद्या करामत हरेक अयो विद्यात स्यनाबिल। आ उलि अयो विद्यात फुक्क मोह यायेगु, जम्मन यायेगु, हित यायेगु, सारा विद्यात बिगु स्यनाबिल। हानं गुम्हेसिनं धिबा बिल। अय् यानाः सखीसितं थःगु बसाय् तयाः मोह यानातल। वीरकुश महाराजं फुक्क आखः हालादी मते, सः भचा सः यानादिसँ। वीरकुश महाराजं सकसितं थःगु बसाय् तयाः थःम्हं धइथें यानातल। अले छन्हु गय् जुयाच्वन, छन्हु लुकुं छिनाः वं वइत, वं वइत लुकुं छिनाः पालंपाः लुकुं छिनाः म्हिताच्वन। मिसा मिजं। वीरकुश महाराज अयो बांमलाःम्ह, स्वये घच्यापुम्ह, मिखा दुहां वंम्ह, न्हाय् थ्यापंम्ह, म्हुतु दुहां थें न्याम्ह, न्हाय्पं तपाम्ह, हा पुसे च्वंम्ह, अयो मिस्त लुकुं छिनाः, लुकुं छिनाः मिस्तय्सं सुदर्शना महारानीया सखीपिं, पासापिं, विश्वास दुपिं। इमिसं लुकुं छिनाः, लुकुं छिनाः, व नं थः मां नापं, सुदर्शनाया मां नापं लुकुं छिनाः म्हिताच्वंगु। या मां, थुपिं स्व स्व, लुकुं छिनाः म्हिताच्वंगु का। लज्या मचाः ला छिपिं, लुकुं छिनाः, लुकुं छिनाः म्हितेक? मिसा मिजं, व नं लुकुं छिधीगु मिसा मिजं, लज्या मचाः? अय्‌म्ह घौचा पुम्ह, स्वये घौचा पुम्ह, बांमलाःम्ह। अय्‌म्हेसित थियाः जिथाय् क्वथाय् दुहां वने मखु का छिपिं। काचाक्क दुहां वःसा छिपिं जिथाय् क्वथाय् धकाः सुदर्शन महाराजं ब्वः बियाच्वन। छिपिं मग्याः, जि ला च्वय् ग्याः, अय्‌म्ह। लज्या तोरबार जुयाः थन वया, म्हिता गनं वने थाय् मदयाः थन वया, नवइच्वंगु, त्वंवइच्वंगु, थन वया ह्यय्‌काः कासः का, आः याः वइच्वंगु धकाः सखीपिन्त, मांम्हेसित सकसितं ब्वः बिल। अले ब्वः बिवं वीरकुश महाराज गुम्ह फकिर दुर्र ब्वाँय् वनाः हानं सुदर्शन महाराजयात काचाक्क ल्हानाः, अहे छाय् तमाचा यः? इमित जक लुकुं सिनाः इपिं नाप जक म्हितल धकाः तमाचा यः ला? छन्त नं लुकुं सिना बी का, वा, वा, लुकुं सि वा धकाः ल्हातं काचाक्क ल्हातं साल ल्हाः फुचके यानाः सन व, हला? द ल्हाः ज्वने मते, बी, द ल्हाः ज्वने मते, थी मते, छं थी मयः जितः, छं थी याये मयः। मेपिन्सं उइत थियाः, उइ क्वथाय् जक वःसां हे मयःम्हेसित, वं हे थियाः ल्हातं सासिं ला उइ बुइ तं, घौचाइपु द याये मते, द थी मते, द। झीत छुं नं चिज, झीत मयःगु चिज खन धायेवं छु जुइ ला? थन छाकी छम्ह तःधंम्ह, छाकी छम्ह थय्‌कू लान ला, गुम्हेसिनं मयःपिन्सं ला कै वय्‌क हे, सरर कै वइ मला का। जितः ला छु थ्व हे धाये, तुरुन्त हे झीगु शरीर हे हो। मयःगु चिज धाःसा मयः, मयः। मला, हे मयः। आः बलि बिलसं, या, बि वला, चिन चिन वया, अफे थुके हाला सनी गय् तुं। आखे व बिल थे। इमित छुं याइ मखु, इमित छुं याइ मखु। मयःगु चिज गय् हो, हला? मयःगु वासः मदु। अय् मयः च्वंगु। उत म्हय् थियाः सातो सावसिन द थी मते, मेल, मेल जितः थी मते, छं स्वः मते, द म्हय् म्हय् ग्याः द थी मते, ल्हाः फुचके यानाः दुर्र बिस्युं वनाः, गनं वने, गनं वने, सुनां छुं छकू धाः मखु। न सखीपिन्सं धाल, न मांम्हेसिनं धाल। झन हततत न्हिला, कासय् का, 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 झन हततत न्हिला, इमिसं नं झन ख्याः थें अय् ख्याः थें जुयाच्वंगु खनाः, वय्‌कः गन वने गन न्ह्याथाय् वंसां वं दुने वइ, हला? अले दुने थः सुनां मखंगु क्वथाय्, गुप्त क्वथाय् दुहां वनाः सुलाच्वन। अन सुलाः वया मतिइ मतिइ वनाच्वन। स्व, स्व। तोरबार लुच्चा जुयाः थ्व गन वनाः थन वयाः आः थ्व जिगु मांनं अबुनं थुया बसाय् च्वंच्वन। वं धाइच्वन, वने मते, आसे, महारानी, वने मते छ। आसे, जि छन्त लुकुं सिनाः यंके धाइच्वन। द थी मयः, द थी मयः धकाः हालाच्वन। छन्त गलपत निकाः पितिना छ्वये माल छन्त गलपत तिनाः। जिथाय् छेँय् वयाच्वंगु छ। पितिना छ्वये माल छन्त धकाः ब्वः बिल। छं गलपत तिनाः पितिना छ्वयेबलय् स्व, छन्त हे जिं ब्वने यंके मानि। छं मां वइत ह्यय्‌काः धयाः फ्वनाः ब्वने यंके मानि जिं छन्त धाल। सुनां छुं धाये फु मखु। हला, हानं मखु, छन्त मखु, छन्त ब्वने यंके ला छु थें ग्यानाच्वन। दुने गुप्त क्वथाय् दुहां वनाः आः जि छु याये, जि मां व थुया बसाय् च्वने मल, हला, राजा रानीपिं बसाय् च्वने, मन्त्री, कोतवाल, काजी, बहादुर, अन सभागणपिं गुलि नं दयाच्वंपिं, इपिं फुक्क हे उया बसाय् च्वने मल। अय्‌जुयाः व ग्यानाः दुने स्वलाच्वंगु। थ्व बेलस वीरकुश राजानं मनसं अति हर्षमान यानाः धाल, हा दैव, थनिया दिनसं तिनि जिगु मनोरथ पूर्ण जुल। जिं एकान्तं च्वनेदयेमा धकं भालपाः जुयागु ताकाल दत। आः व जि मनसं भालपाःगु गुप्त क्वथासं वन धकं हतासनं दनावनाः सुदर्शना च्वन थासं वनाव वीरकुश राजानं बिन्ति यात, भो प्रिय सुदर्शना, छु याये, दैवनं बिजोग यानाव तल। जि भाग्य जूसां नं छं अभाग्य छु याये, छंगु ख्वाः स्वयेकासं अति नं दुःख सियाव देश देशान्तर हिलाव वये धुन। भो प्रिय, आव थनिया दिनसं छं नं हिलाव जिगु ख्वाः भति कुन स्व धकं धाःगु वचन न्यनाः सुदर्शनानं मनसं अति लज्या चायाव शिर क्वछुनाव मनसं उसि धायाव पुनर्वार तव शब्द यानाव हकल, रे रे चोरबार, छ छाय् थन वयाव च्वना? अथिनगु वाराणसी थिंयागु राज्यया राजा जुयाव च्वनानं बिना कारणसं दुःख सियाव देश भ्रमण यानाव लुच्चा जुयाव थन दासी जुयाव च्वनावल। हे महाराज, छं छलपोल थन च्वने मते, ननानं पिहां वने। छं जिके माया तयाव च्वने म्वाल, जिं छंगु ख्वाल नाप मात्र खनानं जि ग्याः थुका। थ्वतेया कारणसं छन्त जिगु ख्वाल क्यने मखुत, जिके आशा तयाव च्वने मते। हे महाराज, छाय्‌नं धाःसा अथिनगु काशी देशया चक्रवर्ती जुयाव किंचित मिसा छम्हसिया निमित्तिनं कारणसं राज्य सुदान्तं त्वःताव परचक्रया राज्यसं वयाव दासी जुयाव च्वनीपिं मिसात नापं ख्याल यानाव परया जौवनसं लोभ तयाव जुवम्ह थुक्का थ्व खँया विस्तार मांबौपनिसें सिलसा छन्त छु धाइ व लोकन अभिवाद जुइ मखु ला भो महाराज? छलपोलया जन्म धिक्कार थथे कांचन थन च्वनेमते। सखीपनिसें सिलसा जितः नापं हेला याइ मखु ला? ननानं पिहां हुँ, ननानं पिहां हुँ। थः राज्यसं च्वनाव प्रजा लोकपनि पालन यानाव थः कुल या अष्टमी व्रत यानाव च्वने हुनि धकं धाःगु सुदर्शनया वचन न्यनाव वीर कुश राजानं थ्वया थें धीरज यानाव कोमल वचन यानाव आज्ञा दय्कल, भो प्रिय, छाय् म्वालेगु खँ ल्हाना च्वना? थनिया दिनसं छन्त मयंसें जि गथे देश दुहां वने? छाय् धालसा छंगु गुण ल्वःमंके मफयाव जिं जोगी जुयाव भेष कयाव नाना प्रकारया दुःख सियाव वये धुन। नाना प्रकारया करामत क्यनाव छंगु वसत सुद्धान्त ही धुन। थथे कांचन जितः छं त्वःते मते। निम्ह नापं वनाव थःगु कुलयाचार थें अष्टमी व्रत याये वने नु। बिना स्त्री जन मदय्कं गथे व्रत दने? छं जिं परमेश्वरयाके मन तयाव व्रत दने। आवं खुन्हु पुरु विरूप स्वरूप जुया वये माल धकं कामना यानाव धर्म व्रत दने। थ्व बेलस परमेश्वरनं प्रसन्न जुयाव स्वरूप याना बीव थकाः। भो प्रिय, थ्वतेया कारणसं ननानं बाजुयाके बेला कयाव वने। छं बाया अथेनं थथेनं धालसा जिं बुझे याये, हनं संसार लोकपनिसेनं उपहास यातसानं जिं बुझे याये धकं नाना प्रकार बिन्ति यानाव च्वन खनाव सुदर्शनं धाल, भो महाराज, जिथास अधिक खँ ल्हाना च्वने मते। थनिया दिनसं छलपोलसेनं नाना प्रकारनं बुझे यातसानं जिं मनसं मल्वल। जिगु निमित्तं धालसा आशा तये म्वाल। छं व्रत याये मालसा 110 म्ह राजकन्या विवाह यानाव व्रत याना हुनि। जिथास च्वनाव नाना तरनं हाला च्वने मते धकं वचन न्यनाव वीर कुश महाराजया मनसं अति उसिधायाव तव शब्द यानाव आज्ञा दय्कल, हे सुदर्शन, आव छं नाना प्रकारनं बुझे यानानं छ बुझे मजुसेंलि आव छन्त छन्त पासं चिनाव छं मां बबाया न्ह्यःने तयाव नाना प्रकारनं सास्ती याना वने यने। थ्वते बेलस छं मां बबाया पनिसें छु धाइ व खँ छं मां बबापनिसें पुरुषार्थ स्वये धुन। जुद्ध याये मालसानं जि मग्याक, जिगु पराक्रम छं स्यू मखु ला धकं अति भयानक शब्द यानाव सुदर्शनयात विशेषण पुरुष व समान मिसा जातिया गन बुद्धि दइ व बिना कारणसं जि बाबा मां नापं जुद्ध यायेगु जुलसा जिं प्राण त्याग यानाव बिये। प्राणान्त यानाव च्वन खनाव वीर कुश राजाया मनसं अन्दोल यानाव फया थें फया थें राग मुसु मुसु न्यनाव धाल, हे सुन्दरी, आन्त बलात्कार प्राण त्वःता वनसा जसपासं चिनाव जमपासं चिना यंकी व चाय्‌के हनं सदाकालं नरक भोग याये माली व च्वने माली का थुका। भो सुदर्शन, छाय् मालीगु दुःख सियाव च्वना? छं पूर्वजन्मया तपस्याया कारणसं देशया राजा रानी धाय्‌का च्वना त्वःताव छाय् दुःख च्वया भोग यायेत्यन? थथिंगु सुख भोग त्वःताव जितः थथे धयानं निम्ह नापं च्वनाव थः कुलाचार थें अष्टमी व्रत दनाव निम्ह नापं स्वर्गवास वने मोक्ष वने नु। जिं धाःगु वचन छं न्यँ हे सुदर्शन धकं हाला च्वन बेलस सखी समेसेनं वीर कुश वाल गन वने धकं वन धकं माले धकं ब्वां वयाव स्वल वःगु बेलस रानीया क्वथासं च्वनाच्वं खनाव सखीया मनसं संकेत सियाव लिहां वन। थ्व बेलस वीर कुश वालया मनसं थुति मनसं भालपु, बिना अवसर नं मजीव, बिना अवसर मदय्‌कं जी मखु, बलात्कार नं याये नं जी मखु धकं भालपाव ग्वम्ह वीर कुश नं तीजक दना वन। थ्व बेलस थ्वम्ह सखीनं जुलसां रानीया न्ह्यःनेसं च्वनाव जिपनिसेनं विरूप नापं ख्याल याना जुल धकं छलपोल बडा उसि धाया बिज्यात। थनिया दिनसं धालसा छलपोलपनिसं नं छु याना बिज्यान? छलपोलया निसं निम्हसिया धालसा एकान्तनं च्वने ज्यू व जिपनिसेनं धालसा ख्वाल नापं स्वये मज्यू व थथिंगु जा बानी ला छुया कारणसं जिपनिसं मसियानं थीथी संकेत जूगु सिलसा आवं जिमिसेनं ख्वाल स्वये ख्याः याये मखुत धकं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनं लज्या चायाव क्वछुनाव धासुकाल जक तयाव च्वन खनाव सखीपनिसेनं थः गुप्तनं वनाव सुम्क च्वनाव च्वन। थनंलि विरूप सुवालया सदांया थें मालगु पाक यानाव भोजन यातकाव राजारानीपनिसेया खुसि यानाव तल। थनंलि थनया दिनसं वीरकुश राजानं थःगु देश लुमंकाव मनसं अति आकुल व्याकुल चित्त यानाव मनसं भालपु, आव जि गथे याये, जि मानं श्री करुणामयया भाव भक्ति यानाव च्वन ला मच्वन ला समाचार धाःसा छुं नं मदु। आव जिं गथे यायेगु, कर्म जुक्क यायेगु सकतां याये धुन। हानं जिके दयाच्वंगु गुण ज्ञान विद्या पराक्रम सकलं राजरानीपनिस्तनं थः बससं तया तये धुन। थ्व सुदर्शना छम्ह मात्र धाया थें नं याये मफुनि। बलात्कार नं याये धालसा थ्व निर्मायाम्ह सुदर्शना प्राण त्याग याइगु भय दु। थ्वतेया कारणसं बलात्कार नं याये जी मखुत। आव मेवता उपकार धालसा छुं नं मदत। मामया धर्मनं जक जिलसा मस्या धकं भालपाव च्वन बेलस अपुर्बाइनं फकिर भेष कयाव अमात्यगणपनि निम्ह देश देशान्तर हिलाव राजद्वारसं च्वन वयाव वीरकुश राजा नापलानाव काशी देशया शुभ समाचार बिन्ति यात। भो महाराज, छलपोलया मनोरथ पूर्ण जुयेकाव कारणसं छलपोलया मामनं अष्टमी व्रत दनाव बिज्याकःगु प्रसाद ज्वना वया काशी बिज्याहुने धकं बिन्ति यानाव थःगु देशया शुभ समाचार बिन्ति यात। थ्व बेलस मां आलिन्दा रानीनं बियाहःगु प्रसाद पोलसं तयाव हःगु खनाव पत्र ब्वल ब्वनाव स्वःगु। थ्व बेलस थुगु पत्रसं गथे तयाव तल धालसा, हे पुता वीरकुश, जिं यानागु अष्टमी व्रतया अनुभावनं तत्कालं दुःख सिये म्वालक सुदर्शना नापलानाव संजोग जुयाव विरूप स्वरूप जुयाव वये फयेमा धकं आशीर्वाद बियाव हःगु खनाव वीरकुश राजाया मनसं अति हर्षमान जुयाव मामयात दण्डवत अननं यानाव अमात्यगणपनिस्तनं मालक आज्ञा दय्काव मान्य यानाव बिल। लिसल बियाव छ्वत। थ्व बेलस अमात्यगणपनिसेनया मनसं हर्षमान यानाव तत्कालं काशी देश लिहां वनाव वीरकुश महाराजया विस्तार सकतां आलिन्दा महारानीयात लिसल कनाव बिन्ति यात। थ्व बेलस अमात्यगणया सुसमाचार न्यनाव अलिन्दा महारानी प्रमुखनं सकल प्रजागणपनिसेयानं मनसं हर्षमान यानाव आनन्द चित्त यानाव च्वन। वीरकुश महाराजया ला याःगु गु खः वं मला, गुलि नं उइके दइच्वंगु करामत, पराक्रम, शक्ति, विद्या थक प्रयोग यानाः सकसितं ह्यय्का ह्यय्का वं तया तये धुंकल, थःगु बससं तया तये धुंकल। आः सुदर्शन ला ह्यय्के मफयाच्वन हला। अले तमं तयागु व दुने गुप्तगु क्वथाय् दुहां वनाच्वंगुलिं थौं जिं मौका स्वयाच्वनागु, ताक स्वयाच्वनागु यक्व हे दये धुंकल। आः थौं तिनि बल्ल मौका लात का। गुप्तगु क्वथाय् एकान्त सुं हे मरुथाय् च्वन हो। आः जि कम से कम थन हे बुझाये फय्के माली का। आः थ्व एकान्त जुयाच्वंगु टाइमय् जिं छुं न छुं थुइत बुझाये माली का। थन हे दुने दुहां वनाः बुझाये याये का। दुने दुहां वनाः एकान्त च्वंच्वंम्ह रानीत वनाः बुझाये याये लागि अन दुहां वनाः, हे रानी, छाय् थ्व जि खनाः छंगु हे लागि जि गुलि दुःख सियाः देश देशान्तर हिला वये धुन, छंगु हे लागि वयागु जि। छंगु ज्ञान गुण द तसकं यः, छ हे यः, छ प्रिय जितः, छ तसकं यःम्ह जि। अय्‌जुयाः छन्त जिं थन ब्वना यंकेत थन वयाच्वनागु खः। नु, झीगु देशय् वनेनु, झीगु कुलाचार थें अष्टमी व्रत दनेनु, सुखं आनन्दं कुलाचारय् अनुसारं अष्टमी व्रत दने, प्रजापिन्त प्रतिपाल याये, नयेगु त्वनेगु वस्तु चक्रवर्ती महाराजया थासय्, मला, छं सुखय् धन्दा। नु, थःगु थासय् वनेनु धाल। महारानी ला मयः जितः, छंगु ख्वाः हे स्वये मयः, छ खनाः ग्याः जितः। थन हे च्वने मते, पिहां हुँ छ थनं, पिहां हुँ। जितः यः हे मयः। छं अष्टमी व्रत दनेमाः धाल, छं यक्व अष्टमी व्रत दँ। स्व, रानी मदय्कं गय् यानाः अष्टमी व्रत दने? रानी ला द मदय्के माल, लेकिन छ ला जिगु रानी खः, छन्त ब्वना यंकाः जिं अष्टमी व्रत दने। विरूप सुरूप जुया वयेमाः धकाः झीसं फ्वने। करुणामयया दया मायां झी सुरूप नं जुया वइ, बांलाः नं लाना वइ। कन्हय् कंस सुरूप जुयाः बांलानाः तसकं बांलाना नं वइ, अले बांलाना वये धुनाः छं जिगु ख्वाः यक्व स्वये, अले छ ग्याये नं म्वाःल। नु धालं तमं तमं ब्वःबियाच्वन। छन्त माःसा 110 म्ह ब्याहा या ले। 110 म्ह ब्याहा यानाः अष्टमी व्रत दँ ले। जि हे मां अष्टमी व्रत दने धकाः धयागु नं दइ ला? जि छन्थाय् वये मखु, जि ला छ खनाः सिके या। का पिहां हुँ छ, पिहां हुँ, थन च्वने हे मते। जितः यये मयः, छंगु ख्वाः स्वये मयः धकाः क्वछुनाः ख्वाः मस्वसे थेक क्वछुनाः तमं तमं हालाच्वन। ख्वाः स्वये गुलि ग्याः जुइ। ख्वाः स्वये ग्यानाः हालाच्वन। जितः मयः मयः, स्वये मते। छ जिगु थासय् वये मते, हुँ, हुँ, पिहां हुँ, पिहां हुँ। आः छु याये, न्ह्याक्व हेकुसां नं मज्यू, न्ह्याक्व धाःसां नं मज्यू, गय् याये, हला? मयःया वासः हे मरु। आः छु वासः याःसा जि थुइत ब्वनाके फइ धकाः वया मतिइ तयाः आः थुइत छकः तसकं हक्काः ब्वःबी माली धकाः हक्काः उइत ब्वःबिल। स्व, छन्त छं यक्व म्हाः धकाः यो छ जिद्दी यानाः छ म्हाः धकाः च्वनाच्वंम्ह, मखु ला? छन्त जिं जसपासं चिना, छन्त खिपतं चिना, सातु साला यंकाः छिमि बाः मांयाथाय् न्ह्यःने तयाः का जिं छन्त ब्वनाके धकाः धयाः अन यंके। जिं सि हे स्यू, छिमि बाःया, मांया, थन देशया। जिके गुलित पराक्रम दु, जिके गुलित शक्ति दु, छं सि हे स्यू। युद्ध यानाः, ल्वाय् यानाः, संग्राम यानाः यंके माःसां छन्त यंके नि। छिमि बाः नाप युद्ध यानाः, ल्वानाः, त्याकाः छन्त यंके का, छं छु याइ छं? जिं मयंके त्वःते मखु। नुसा नु, मखुसा छन्त जिं थय् यानाः ब्वनाके धकाः तसकं हक्काः धायेवल। छपिं नाप ज्वरय् ला जि खः हे मखु। जि जुल मिसा निर्बुद्धि, जिके बुद्धि नं मरु, मिसा जन खः। आः छपिं जुल चक्रवर्ती महाराज, अयो ज्ञान गुण दयाच्वंच्वंम्ह, सारा सम्पूर्ण शक्ति दयाच्वंच्वंम्ह, छपिं व जि ला ज्वरय् खः हे मखुत। हानं उके मासिनं जिमि बाः नाप युद्ध याः, संग्राम याः, ल्वानाः जितः त्याका यंके धकाः धयागु अयोगु खः। छपिसं मनसुवा यानागु खःसा जिं प्राण त्याग यानाः सिनाबी का, अले छपिं गय् याये माली या। जिगु प्राण दतले, जिगु चेत दतले जि छपिं नाप वये मखु, जितः हालाच्वने नं म्वाःल, छपिं याकनं पिहां हुँ, पिहां हुँ। आः छपिसं बलात्कारं जितः चिना यंके धयागु, आः थुं नं यायेगु खःसा जि सि हे स्यू। जिगु प्राण त्याग यानाः जि स्यू का धकाः अय् धायेवल। वीरकुश महाराजया आः छु यायेगु का? ख्याःसां नं मज्यू, हेकुसां नं मज्यू, न्ह्यागु धाःसां नं मज्यू, करामत क्यंसां नं मज्यू, विद्या प्रयोग याःसां नं मज्यू, आः न्ह्याथे याःसां मज्यू, वइत गय् याःसा छिंके, आः जिं छु यायेगु का? उपाय छुं हे दु मखु, थुइत गय् याये वा? थ्व निर्मायाम्ह, निर्गुणम्ह, थ्व मिसायात जिं आः छु याःसा जिं थुइत जिं ब्वनाके फइ जि आः जिं? हालाच्वना नं जिं मखुत, छु याःसा जि धकाः वइके बुद्धि हे मवल। अले न्ह्यागु याना याना छुं हे याये फु मखु। याना याना छुं हे याये फु मखु धुंकल। हेका यंके फु मखु। ब्वःबिसां मज्यू, आः दाया यंकूसां जिं मखुत, मखु ला, वं प्राण त्याग यानाः सी। आः थ्व ला निर्मायाम्ह प्वाक धाय्‌क सिनाबिल ला खतम। व थःम्हस्यां यानागु उद्देश्य फुक्कं सितिं वने। थः ज्या सिद्ध याये धकाः गु अयो नक्सां त्याग याना। कलाःया वसः याया, मखु ला, व फुक्क खँ कनाः न्ह्यागु याःसां ज्यू याये। अले अन ला लुकुं छिनाः, लुकुं छिनाः म्हिताच्वंपिं, मखु ला, लुकुं छिनाः, मिसा मिजं लुकुं छिनाः म्हिताच्वंपिं। आः गन वन जुइ, आः व वीरकुश फकिर गन वन जुइ, आः अय्‌म्ह ला म्हिते माःगु, ख्याये माःगु, मखु ला, व मनूत कि ला जि हे मज्यू। आः वया नाप ख्याये माल, वया नाप म्हिते माल धकाः उखें थुखें माला माला जुयाः अन हे गुप्त कोठाय् दुहां वल। हला? अले इपिं निम्ह क्वार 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 हालाच्वंगु ताल। यमाय् स्व, महाराज महारानी निम्ह, अम्सं स्यू व वया सखी। अय् जुयाः स्व, न्हाचः धाःसा जिपिं खनाः म्हिताच्वन धकाः तमं तमं चायागु। आः धाःसा निम्ह दुने च्वनाः ख्याः यानाः दुने च्वनाः च्वनाच्वंगु का स्व। ए, म्वाल का म्वाल। निम्हय्‌सिया अयो संकेत हे जू धयागु जुलसा, आः निम्हय्‌सिया अथे यः, जिपिं नाप म्हिते मयः धयागु जूसा निम्हय्‌सिया म्वाल का, जिपिं म्हिते नं मखुत, छुं नं याये मखुत। आः निम्हय्‌सियागु संकेत छिकपिनिगु खः, महाराज महारानी खः। न्ह्यागुसां जितः म्वाल का, जिमिसं आः ख्याः नं याये मखुत, तं तिं चायाः त्यंगु ज्वः म्वाल धकाः अय् धायेवल, अन च्वंगु खः, शब्द वल न्ह्यःने, मखु ला। अले ल्यूने इपिं व हाः वयाच्वंपिं व ख्याः यानाः हालाच्वन धकाः धाःपिं सखीपिं वःगु खनाः, अले वीरकुश महाराज आः थन थन ह्यय्‌काच्वना नं जिं व थन मस्यू मनूतय् न्ह्यःने, मखु ला, एकान्तय् च्वनाः ह्यय्‌कां मज्यू मखु। का म्वाल का, गय् यानाः बुझय् याये का धकाः धयाः वीरकुश महाराज पिहां वनाः नके माःगु सकसितं नके त्वंके याये माःगु उयो नियम नके त्वंके यानाः आराम यानाः नुगलय् मतिइ मतिइ वया वनाच्वन। आः थःगु देश लुमंसे वल, अले सम्पूर्ण फुक्क हे आः याना मज्या नं वया थःगु देश लुमंसे वया। जिमां नं अष्टमी व्रत, न्ह्याबलें अष्टमी व्रत दना, व हे अष्टमी व्रत दनाच्वंगु व करुणामयया अनुभावं तिनि जि दक्व सम्पूर्ण ज्याखँ फुक्क मिलय् जुया वःगु। आः थौं जिमां नं अष्टमी व्रत दनाच्वनाच्वंगु खः ला, दु ला, मदु ला, अष्टमी व्रत दना सा ला थ्व फुक्कं खँ मिलय् जुया वये हे माःगु खः। शुभ समाचार छुं हे दु मखु। जि थन याकःचा थन च्वना, याना ज्या यानाच्वना। छुं न छुं देशया समाचार, किजापिं, समाजपिं, कोतवाल, मन्त्री, काजी, भारदार, पासा भाइ बन्धुपिं सारा सम्पूर्ण लुमंसे वय्‌काः आः छुं याना नं मजिल, जिमाया व धर्म, व करुणामयया आशीर्वादं जक ज्यूसा मसिया। आः जिं थ्व याना चाहिँ नि जिं फइ मखुत ख्वाः वल। आः छु याये का धकाः वया मतिइ लुमंकाः अय् च्वनाच्वंगु अवस्थाय् ठ्याक्कै गयो संजोग छु लानाच्वन धायेबलय् वीरकुसुम महाराज आः गन वनाच्वंगु थें वीरकुसुम महाराज नापलानाः व आलिन्दा महारानी बियागु पत्र बी, व प्रसाद बी धकाः अमात्यपिं, अपिं निम्हय्‌सियां वीरकुसुम महाराजया माला माला वयाच्वंगु, अन फकिर जुयाच्वंम्ह वीरकुसुम महाराजं ठ्याक्क खनाः नापलात। नापलाः व वीरकुसुम महाराजयात करुणामययागु प्रसाद ना धकाः बिल। गुलि तःधं, हला, प्रसाद, भगवानयागु प्रसाद हे उलि तःधं। आः झी थन च्वनाः नं करुणामययागु प्रसाद, यलय्, च्वबालय्, मखु ला? गन मुक्तिनाथय् वना वये हो जि, ना छिमित प्रसाद। गन वये हो, अन मनकामना वना वये हो जि, प्रसाद ना। उलि जक काये मात्रं नं व प्रसादया प्रभाव लगे जुइ। झी वने माः धइगु नं मदु। भगवानया प्रसादय् उलि पावर दु। हला। वइत प्रसाद बी व, व प्रसाद कयाः साप मन याउँकल। मनय् याउँसें वइ दुने नुगलय् अन्नलु जुयाच्वंगु, चित्तय् गुलि आः गु खँ मला ग्वफय् वये थें वयाच्वंच्वंगु, व फुक्क हे वया म्ह याउँसे च्वन। झीत म्ह याउँसे च्वनीगु नं अथे। गुबलें गुबलें म्ह झ्यातुइ च्वनी, गुबलें गुबलें झी का थौं ला जितः सापय् म्ह झ्यातु बा। सुजो सुजो। मला, थौं जितः कपाः झ्यातु बा। थौं जितः ल्हाः झ्यातु बा। मला, सने मास्ति वः मखु, सुजो थौं। हँ? दन्तिया थाकुं बल यानाः दनाच्वने मालीगु, हँ? गय् झ्यातु। गुबलें धाःसा व हे शरीर खः, मला, व हे नइच्वंगु खः। गुबलें धाःसा म्ह याउँसे, आहा, थौं जितः म्ह गय् याउँसे धाःसा थौं ब्वाँय् वंसां छुं मजू, हँ? दुरुरु ब्वाँय् वंसां छुं मजू, संसां छुं मजू, न्यंसां छुं मजू, ख्याःसां, हाःसां, गला म्ह ला याउँसे च्वनाच्वनी। हल्का फय् थें, हल्का जुयाच्वनी। कारण छु धाःसा झीगु व चित्त। व चित्त झीके पञ्चस्कन्ध धयागु दु। हला, पञ्चमहाभूत धाइ। हला, पृथ्वी, आप, तेज, वायु, जल। हला, थ्व झीके न्याता पञ्चस्कन्ध धयागु, पृथ्वी, जल, हला, थ्व दक्व चाहिँ नि छु धाःबलय् पृथ्वी दक्व झ्यातु छु धाःबलय् जल व झी पृथ्वी, पृथ्वी झ्यातु नि, चा झ्यातु नि, हला, चा झ्यातु नि। व झीके दु नि, हला, पृथ्वी झीके दु नि। अय्‌जुया निंतिं व पृथ्वी झीके, व पृथ्वी व धातु धाःगु झीके च्वंगु थ्व क्वँय् छ्यंगु लाखय् व फुक्कं चाहिँ नि लिकाना लाकाना छकः गंकाः चुं चुं यात धाःसा छु याइ? बँय् च्वंगु धू थें तिनि फुर्र ब्वइ। व हानं फुर्र फुर्र ब्वइच्वंगु धुइत लः भचा तल धाःसा व ला ग्वारामरि चिना वइ नि, ग्वारामरि चिना वइ। हानं तप्प तप्प याये, छु या, छु दय्‌के वइत? पात पात याना गथामर दय्‌के ला? छु दय्‌के? धैधै दय्‌के ज्यू नि, मज्यू ला? अले अय् व झ्यातु चिज खः। अले अय् याउँसे च्वंगु खः। पृथ्वी याउँसे नं च्वं धाःगु। पृथ्वी फर्र याःसा पृथ्वी धू थें ब्वयाः याउँसे फसय् ब्व नं ब्व। लः ल्वाकि ज्यानाः व किचुल न्हाय्‌वं पृथ्वी घ्यानं झ्यातु। पृथ्वी झ्यातु, झ्यातु या, व धुर्र फुर्र ब्वइ ला। याउँसे च्वंगु पृथ्वी झ्यातु पृथ्वी। अय् झीके दु ला। अले झीगु चित्त अके वनाच्वन धायेवं पृथ्वी याउँसे च्वनाच्वनी ला। झीके च्वंगु झ्यातु नि, व मदयाच्वनी। व लः व नापं मिले जुयाः व जू च्वनाच्वंगु धाःथें व पित्त पृथ्वी धातुके व उके दुहां वनाः लानाः व म्ह झ्यातुयाः व अप्वः उके वजे। अले म्ह झ्यातु का। हला। अले कपाः झ्यातु का। गन गन लान व चित्त गन गन थिल। हला। अन झ्यातु व चित्त ला छेँ थासय् मच्वंसे उखें थुखें पिहां पिहां जुयाच्वनेमाःम्ह शरीरय् दुने तुं झ्याक्क लानाः अन म्ह झ्यातु। झ्यातुल कि छु याये माल, पिहां वने मास्ति मवःनि। हला। दुने च्वंम्ह पिहां मवंसे वइत छथाय् कुनाः ध्याक्क तये फःसा अझ याउँसे नि। हला। कुनाः नं तये मफु क्वथाय्, अले गन गन मखु मखु थासय् लावनी, अले म्ह झ्यातु वइ। कपाः झ्यातु, छ्यं झ्यातु, नवाःसा नये वाये मास्ति मवः। नवाये मास्ति मवः झीत। छाय् झ्यातु च्वनी। उके मन वनाच्वनी, व चित्त वनाच्वनी। अले झ्यातुया च्वनी। हला। अले गबलें याउँसे च्वने च्वनी धाःबलय् व थासय् वनाः गन च्वनेमाःगु थासय् च्वनाः आनन्द न्ह्यागु याःसां ज्यू, प्याखं ब्वंसां ज्यू, उखे च्वंसां ज्यू। झ्यातु उले व हे शरीर खः, व हे दक्वं खः। मन चञ्चल जुयाः च्वनाः उखें जुल धाःसा मन चञ्चल जुल धाःसा मला। थौं मन च्वंच्वं धाः। पासय् गय् न्ह्याइपुसे मन च्वंच्वं धाः। व हे याउँसे खनी का, व याउँसे न्ह्याः खनी मन चञ्चल जुइ मला। उया म्ह झ्यातुया च्वंच्वंगु उया व करुणामय प्रसादं यानाः, व प्रभावं यानाः उया मन चञ्चल जुयावल, मन आनन्द जुयावल, म्ह याउँसे च्वनावल। म्ह याउँसे च्वनाः शुभ समाचार नं न्यन, ए काय्, छं आनन्द जुइमा, छं सुदर्शना नापलानाः अत्यंक दुःख स्यंच्वने म्वाःक छ सुरूप जुयाः लिहां वये फयेमा छ धकाः मांम्हेसिं आशीर्वाद बिल। छ सुरूप जुयाः बांमलाःम्ह बांलाकाः छ लिहां वये फयेमा छ। अय् निर्विघ्न रूपं छं भौयात ब्वनाः याकनं हे लिहां वये फयेमा धकाः अय् शुभ समाचार आशीर्वाद कयाः अले थःगु खँ फुक्कं तयाः पत्रय् च्वयाः अमात्ययात बिल। व अमात्यपिं निम्हं नं याकनं हे थःगु काशी देशय् लिहां वन। अले आनन्द चित्त जुल। हँ? मन हर्षमान यानाः आनन्द चित्त जुयाच्वन। वीरकुश महाराजया ला मन आनन्द जुल, म्ह याउँसे च्वन, द्यंसां नं न्ह्यः वल। हला? अब मन आनन्द जुल धायेबलय् खनी, द्यनेबलय् न्ह्यः वइ, म्ह झ्यातु नि, मन न्ह्यः मवइ नि, न्ह्यः नं मवः, आकुल व्याकुल चित्त जुयाच्वनी, मले दुने मन खँ ल्हानाच्वनी, अले मनय् दुने खँ ल्हानाच्वन धायेवं म्ह झ्यातु च्वनी ला खनी। मनय् कुरु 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 कुरु, अन व छगू एक वइ पीर दुहां वइ, हला? उखे वइ एक मेगु पीर दुहां वइ, अले व पीर नाप भुले जुयाच्वने माल, अले न्ह्यः छखे छखे लाः वंत, मला। वीरकुश महाराज ला मन आनन्द जुल, जय होस्, पीर पार फुक्क कौं धकाः फुक्क त्वःता तिता, म्ह याउँकाः आनन्द आराम। थन ला ग्वम्ह वीरकुश महाराजया मनसं अति हर्षमान यानाः च्वंच्वं थनया दिनसं गथे जुल धालसा दुर्मति नाम राजा न्हय्‌सम्ह राजापनि वयाः थःत साथ कयाः सुदर्शना हरण याये धकं थिति समाधार यानाः धाल, भो राजगणपनि, ग्वम्ह वीरकुश राजाया कलात सुदर्शना जा राजा विरूपया कारणसं बिजोग जुयाव थःगु छेँय् वनाच्वन। थ्वम्ह सुदर्शना जुइ गथिनम्ह धालसा रूप जौवन संगति जुयाच्वंम्ह अति सुन्दरी। थथिनम्ह सुदर्शना बिजोग जुयाः वीरकुश राजानं जोगिया भेष कयाः पिहां बिज्यात धकं धाःगु न्यनाः आव थथिनगु अवसरसं झीझीसेनं सुदर्शना हरण यायेनु धकं साउति यानाव थःथः मन्त्रीपनि नाप सःताव धाल, भो मन्त्रीपनि, छपनि जुलं मद्रक राजाया थासं वनाव दूतया विस्तार यायेत वनेमाल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः मन्त्रीपनि जुलसां दूत ब्राह्मणपनि सकल सःताव ब्राह्मणपनिनं राजाया आज्ञा थें छपनि कन्याकुब्ज नगर वनाव थुगु पत्रया विस्तार सकतां कनाः धाव धकं थुगु पत्रनं राजाया बियाव ब्यु धकं धाःगु न्यनाव दूत ब्राह्मणपनिसेनं मन्त्रीया वचन थें थुगु पत्र ज्वनाव कन्याकुब्ज नगर थ्यंकाव राजायाके बिन्ति यात, भो महाराज, जिपनिसेनं छता बिन्ति याये धकं वया। गथे धालसा जिमि देशया राजा जुलसानं आज्ञा दय्‌काव हल, छलपोलया पुत्री सुदर्शनाया जौवन छाय्‌नं बिना कारणसं फुइके त्यनाः जिमि राजकुमारयात विवाह यानाव ब्यु धकं बिन्ति यानाव दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव श्री मद्रक राजाया मनसं भालपाव धाल, भो दूतजनपनि, छपनिसेनं छु खँ ल्हायेत वया? छिमिसेनं गथे मसिल? ग्वम्ह वीरकुश राजायात बिसे तयाम्ह सुदर्शना गथे फ्वन वया? राजापनिसेनं गथे फुंके हल अथवा उन्मत्त जुल ला धकं धयाव आज्ञा दय्‌कूगु न्यनाव दुर्जनपनिसेनं पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, छलपोलसेनं न्यसि बिज्याहुने। गथे धालसा ग्वम्ह सुदर्शना रानी जुलसानं वीरकुश राजाया रूप खनाव बिजोग जुयाव थव छेँ लिहां वना वयाव च्वन धाःगु न्यना धकं थुका बिन्ति याः वया। हनं वीरकुश राजानं सुदर्शनाया विरहनं थःगु राज्य समेतं त्वःताव इन्द्रकुश राजकुमारयात रजाइँ बियाव थःम्हं देश त्याग यानाव फकिरया रूप जुयाव वन धकं धाःगु समाचार न्यनाव जिपनिसेनं छ्वया हल। भो महाराज, थ्वते कारणसं ग्वम्ह सुदर्शनाया जौवन छाय् व्यर्थ यायेमाः? जिमि उपरसं दया कृपा तयाव ननानं उत्तर बिसि बिज्यायेमाल धकं बिन्ति याःगु न्यनाव थ्वते बिन्ति न्यनाव च्वन खनाव श्री मद्रक राजाया मनसं अति क्रोध यानाव धाल, भो दूत, दूतिका जनपनि म्वाःलेगु हाला च्वने मते। जि पत्री सुदर्शनाया जौवन छाय् व्यर्थ जुइ व ग्वम्ह वीर चक्रवर्तीयाके बिया तयाम्ह म्ह्याय्‌मचा थनिया दिनसं निन्हु थव छेँनं वयाच्वन। गथे जौवन व्यर्थ जुइ व विशेषनं निथासं कन्यादान बियेगु जिगु कुलाचार मखु। जिमि कुलाचार मदु। आः व छं नं खँ ल्हाना धाक्वं न्यनाव दूतिका जनपनिसेनं जुलसानं निराश जुयाव लिहां वन। थनंलि दूतिका जनपनिसेनं थव देश थ्यंकाव राजा राजापनिसेनं लिसल कनाव बिन्ति यात। थ्व बेलस दूतिका जनपनिसेनं धाःगुलि सल वचन न्यनाव मेव मेव राजापनि सकस्यानं निराश जुयाव सुम्क च्वन। थनंलि दुर्मति राजा छम्हसेनं केवल सुदर्शनां तुं हरण याये वाञ्छा यानाव मेव मेव राजापनि सकलें ग्वाहालि फ्वनाव न्हय्‌सम्ह राजानं छगू मत यानाव थिति दारक देश जयाव यानाव चतुरंग बल सैन्य सिपाइँ मुनकाव संग्राम याये धकं मनस भालपाव कन्याकुब्ज नगर स्वयाव गमन यानाव वल। थ्व बेलस कन्याकुब्ज नगरया समीपसं थ्यंकाव महाबलनं सकलें बास यानाव च्वन। थ्व बेलस दूतिका जनपनि सःताव पत्र ब्वनाव दूतिपनित बियाव छ्वत। थ्व बेलस दूति जनपनिसेनं थव राजाया आज्ञा न्यनाव दूतपनिसेनं तत्काल वनाव श्री मद्रक राजाथाय् वनाव राजानं बियाहःगु न्ह्यःने तया बिल। थ्व बेलस थव राजानं आज्ञा दयेकूगु खँ सकतां बिन्ति यात, भो महाराज, थनियानिसें जिमि महाराज दुर्मतिनं हुकुम जुल, जिपनि वयाः छलपोलया पुत्री सुदर्शना फ्वन हयानं बिये मखु धकं आज्ञा जुल। आमथे जुलसा छलपोल नाप जुद्ध यानाव बलात्कारनं यने। थ्वते कारणसं मनोमानं त्वःता बिलसा त्वःता ब्यु, मखु धयागु जुलसा राज्य त्वःता हुनि। आमथे याये मखु धयागु जुलसा वनान्तरसं बिस्युं वना च्वने हुनि। अथे याये मखु धयागु जुलसा सैन्य सिपाइँ ज्वनाव जुद्ध यायेत वा धकं धयाहल धकं धाःगु वचन न्यनाव पत्र क्यनाव बिन्ति याकूगु भाखा न्यनाव श्री मद्रक राजाया मनसं अति अभिमान चायाव मनसं अति त्रास जुयाव थः पुत्री खनाव अति क्रोध जुयाव पत्रसं ज्वनाव हतासनं अन्तःपुरसं वनाव सुदर्शनायात थःगु पत्र ब्वंकाव क्यन। थ्व बेलस राजाया मनसं अति उसि धायाव थः पुत्रीया ख्वाः स्वयाव धाल, रे रे चाण्डाल सुदर्शना, छंगु निमित्तिनं जिपनिस्त थथिंगु अवस्था जुल। आः थनिया दिनसं छुया उत्तर बिया छ्वये? भो सुदर्शना, जिं जा उपाय छुं नं मखना, छता मात्र गथे धालसा छ छम्हस्या कारणसं थुका थथे यायेत वल। आः व न्हसम्ह राजापनि मुनाव छन्त हरण याये धकं वयाव च्वन। आः व दतनं छ छम्ह वयातनि बिये ला, वयातनि बिये ला? आः व छं शरीर पालाव बियाव पिलिपिया फ्वः थयाव इना बिये माली व याना छ्वये। भो पृथ्वी, छं याःगु कारणं थुका धकं थथे यानाव छ्वये बी व धकं थ्व पत्रया उत्तर बियाव छ्वते, थ्वतेनं छुयाव छ्वये बियाव छ्वते धकं धाःगु सुदर्शनाया मनसं अति अभिमान चायाव बबायागु ख्वाः स्वयाव बिन्ति यात, भो महाराज, छु याये थनिया दिनसं जिगु निमित्तं छलपोलयात अधिकं दुःख बिये धुन खः व छलपोलं गथे आज्ञा जुल, जिं अथे यायेत तयार जुल। छलपोलया ल्हातं जिगु प्राण त्याग याये दत। जिं जन्म कयागु साफल्य जुल। छाय्‌नं धालसा ग्वम्हसेनं दय्‌काव वम्हसेनं तुं म्वःचका बिल जुल। थव थमं तुं अभिमान चायासां जाया वने दत। धन्य धन्य जि भाग्य, जि भालपाय् च्वने धुन। दैवं जितः लँ तया बिल धकं गथे धालसा जि स्वामी विरूपया कारणसं प्राण त्याग याये कारणसं च्वनाम्ह जि खः व आः व जि थमनं आत्महत्या याये म्वालक छलपोलसेनं म्वःचका बिलसा तव भाग्य जुल। हे महाराज, आः व जिं छलपोलसेनं धाःव थें नं निश्चय निश्चयनं यायेगु जुल, परन्तु मांम्ह छम्हस्याके बेला कयाव वये। थथेनं वये छलपोलया मनसं शंका यानाव बिज्याये मते धकं धायाव दनावनाव मांम्हया थासं वनाव मांम्हया चरणकमलसं भ्वग पुयाव ल्हात ज्वजलपा बिन्ति यात, भो माता, थनिया दिनं छलपोलयाके बेला फोन वया छाय्‌नं धालसा जि बबानं मोक्षगति बियाव छ्वये धकं आज्ञा दय्‌कल। गथे धालसा जिगु कारणसं बबाया राज्य फुतके मजिल। आव छलपोलसेनं जिगु माया काये मते, हनं शोक सन्ताप याना जुइ मते। छाय्‌नं धालसा जि बबानं जुलनं जिगु शरीर पिलि प्यफ्वः थयाव न्हय्‌सम्ह राजापनिस्त कन्यादान बियाव छ्वये। थ्व बेलस छलपोलनं कष्ट नयाव बिजोग याये मते, केवल जिगु उपरसं करुणा तयाव दुमदु बिचाः यानाव जिं बिन्ति याना तइ थेके धकं। गथे धालसा जिगु लाभ थुथासं किनाव हि कितां च्वंगु समेतं कयाव जि सभानं झी फनाकालय् दथुसं थुनाव थ्वया द्यःने कर्णवीर धायेगु स्वान पिनाव बिव। थुगु स्वान मासं ह्वःगु स्वान जुलसां श्री स्वयेयात न्हिथं निफ्वः निफ्वः छाया बिसि बिज्यायेमाल। थुलि नं जिं बिन्ति यानागु ल्वःमंका बिज्याये मते। छलपोलया दया कृपानं जि मोक्ष लाइगु जुल धकं लुइके धुन। छु याये भो माता, जि छम्हसिया कारणसं जि बाबाया राज्य बिना कारणसं फुतके जुल। हे माता, आव थनिया दिनसं जि बाबाया मनोरथ पूर्ण याना वने बेला बिसि बिज्यायेमाल धकं बिन्ति यात। थ्व बेलस मामं म्ह्याय् चायाः वचन न्यनाव स्वेच्छा महारानीया मनसं अतिनं विरह जुयाव स्यल्फय् मफयाः तःसःदं झासा वंकाव धाल, हा दैव, थनिया दिनसं गथिनं विपरीत जुल खँ न्यनेमाल। सुया हेतु खः धकं मनसं त्रास चायाव मूर्छा जुयाव वन। थ्व बेलस सुदर्शना रानीनं वयाः थ्वया मसियाव मामयात घसपुनाव धीरज बोध बियाव धाल, हे माता, हे जनि आसि आसि हताश चासि बिज्याये मते, धीरज यानाव बिज्याहुनि धकं भलसा बियाव बिन्ति यात। थ्वते सुदर्शनानं बिन्ति याव न्यनाव मामया मनसं अति विरह जुयाव सुदर्शनानं रूप शोभा गुण ज्ञान इत्यादि ल्वःमंके मफयाव केरामा तौ फसनं ग्वल तुलाव वनी थें ग्वल ग्वल तुलाव भूमिसं कपाला थकाव थःगु नुगलं थमं दायाव भगवानया नामं तुं कयाव नाना प्रकारं विलाप यानाव च्वन। थ्व बेलस सुदर्शना मामयात बोध याये मफयाव वयाः थ्वया मसियाव मनसं भालपु, आव जिं गथे याये माल? थथे त्वःता वने धालसां जिगु विरहनं प्राण त्याग याये फु। थः न्हापा सी धातलें नं मामया हत्यानि न्हापालाक स्वये मालीगु जुल। आव जिं गथे याये माल धकं नाना प्रकारं धन्दा कयाव मनसं भालपु, हाय हाय दैव, थनिया दिनं गथिनं फचित जुल। आव छु याये, दैव नया याना थें जुइगु। आव थथे च्वनां नं मजिल, थ्वया उपकार जा जिं सी धुन, थुका फचित मात्र जुल धकाः नं। आव थथे नं छु याये, थथिंगु संकट जुसेंलि थ्वम्ह विरूपया स्वामी नाप नं गुमान याना च्वनां नं छु याये मजिल धकं भालपाव मामया थासं वनाव त्वःता, मामयात त्वःताव दना वनाव ग्वम्ह विरूप स्वामी नाप लाये धकं सकसिनं माला जुल। थ्व बेलस छगुलि क्वथासं एकान्तनं द्यनाव सुख आनन्दनं न्ह्यः वय्काव च्वनाव सुदर्शना रानीनं जुलसां क्वथासं दुहां वनाव वीरकुश राजायात तुति कयाव थव मुलय्सं तयाव तुति दाय्काव च्वन। सुदर्शना महारानी हेकां हेके मफयाच्वंगु हला। गय् समय संजोग चूलाना वइ। द्यः नं अथें चाचा चाचा हिका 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 कर्मयागु फल भोगे याकेगु। कर्मया फल तसकं गजब खः। झीसं पिना वःगु, व पिना वःगु अवश्य बुया वइ। छु पिना वल व बुया वइ। हला? धर्म, न्याय, झीसं छु छु पिना वल, व व हे बुया वइ। मला, वा प्यूसा वा बुया वइ, छ्व प्यूसा छ्व बुया वइ, कनि प्यूसा कनि बुया वइ, धर्म प्यूसा धर्म हे बुया वइ। अयो, फुक्क थःम्हं पिना वःगु कर्मया फल खः। कर्मया फल अवश्य दु। कर्मया फल मरु धकाः झीसं खँ ल्हाये नं मज्यू। कर्मया फल अवश्य दु। थःगु कर्म चाचा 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 हिका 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 गय् गय् जुयाः आखिरय् व कर्म उइत सातु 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 सालाः उइत भोग याकाः हइ। कर्मया भोग मयासें मगाः। वीरकुश राजाया आः छुं हे उपाय मरु, आः जि छु याःसा जुइ, गु याःसा जुइ का, उइत ला साप धन्य जुयाः मांया व आशीर्वाद, करुणामयया प्रसाद, करुणामयया व्रत दनाच्वंगु उकिया प्रभाव, व हे जक द आनन्द खः। व हे भगवानं जितः स्वइ। व हे करुणामयं जितः करुणामयनं स्वइ धकाः व गु वया इच्छा हला। अय् व अवस्थाय्, अय् जुयाच्वंगु समयखय् दुर्मति धकाः नां जुयाच्वंम्ह राजाया व सुदर्शनायागु जोबन, वया बांलाःगु रूप, तसकं बांलाः सुदर्शना। व सुदर्शना किन्नर कन्या मानं बांलाः। अय् व बांलाः व रूप जोबन खनाः व दुर्मति राजाया उयो जोबन छाय् सितिकं छ्वयेगु? छाय् धाःसा वीरकुश महाराजा जोगी जुयावन, व सुंक उयो तम्म थःछेँ वयाच्वंच्वन। अकिं उयो रूप जोबन छाय् सितिकं छ्वये धकाः व दुर्मति राजा उयो जोबनय् लोभ तयाः व अन वयाः धाय्‌कल। न्हय्‌म्ह राजापिं साथ कयाः का धाय्‌कल। दूत छ्वयाः धाय्‌कल नं, आः व राजाया गुम्ह ससःबु जुयाच्वंम्ह वं ला, जि निथासं बीगु चलन मदु। जिमि ला बियातःम्ह म्ह्याय् छथाय् बी नं, बी नं। चलन मदु। छाय् छन्त बीमाःगु? जिमि म्ह्याय् ला थःछेँ वयाः निन्हु प्यन्हु च्वं वइच्वंगु ला खः नि। निन्हु प्यन्हु थःछेँ च्वं वइच्वन धायेवं तुं छं अथे यानाः धाय्‌के हे ज्यू ला? व नं वीर चक्रवर्ती वीरकुश राजायात बियातःम्ह म्ह्याय् हानं छन्त बी। छाय् बीगु चलन मदु, जिमि विशेष नं मदु, चलन हे मदु। का, म्वाःल हुँ, थ्व खँ त्वःछ धकाः तम्म हल, हक्कल वइत। तं पिहां वल नि, मला। आः म्ह्याय्‌पिं अन थःछेँ वइत धायेवं तुं मेपिं वयाः धाल कि, आः गुलि तं पिहां वइमाः बौपिं। हक छ्वल। हला, व हक छ्वयेवल। लिहां वनाः व दुर्मति राजायात कन, दुर्मति राजां नं न्यन का, मेमेपिंगु राजापिसं नं म्वाःल का, त्वःछ, खः नि सा, व बियातःगु म्वाःल का धकाः, म्वाःल धकाः धाल। व दुर्मति राजाया चित्त बुझे मजू। छाय् सिधं छ्वये? व नुगल, सिधल, आः वीरकुश राजा ला फकिर जुयाः व नुगल, आः व जुल तम्म छ्यःछेँ वयेगु गन आः व बी मखु धाःम्हय्‌सित ला जुद्ध यानाः, संग्राम यानाः त्याकाः यंके का व मिसायात, ब्वना यंके का धकाः छं धना जिपिं दसें मगाः ला धकाः वं ह्यय्‌काः न्हय्‌म्ह राजापिं साथ कयाः फुक्कं सैन्य फुक्कं मुंकाः व देशय् घेरा बिवल। घेरा बियाः पत्र छ्वयाः का, छु याये? संग्राम यायेगु ला कि मानमस्तिं छं म्ह्याय् छ्वये यायेगु ला कि मखु, बी मखु धकाः धयागु जूसा जिपिं नाप ल्वाये माल, मखु ग्याः, ल्वाये ग्याः धाःसा छ दूर वनय् वनाः च्वँ हुँ छ। का छु याये छं? ब्यूसा ब्यू, मब्यूसा मब्यू, का छु याये? पत्र थन छ्वया धकाः पत्र छ्वयाहल। अले व पत्र छ्वयाः व पत्र अय्‌क ब्वना स्वःबलय् ला का फस न्हय्‌म्ह न्हय्‌म्ह जुल। वया ला साप तं पिहां वल। हला, ल्वाये वये धुंकल, न्ह्यःने अन संग्राम याये धकाः न्ह्यःने वये धुंकल, देशय् घेराउ बिये धुंकल। थ्व फुक्कं सुनां यानाच्वन ला? थ्व हे म्ह्याय्‌मचा यक्व थःछेँ च्वंच्वन। हला, यक्व थःछेँ च्वनाः दुःख च्वंगुलिं यानाः वःगु का थ्व। सुंक थः अन जिलाजंथाय् आनन्द सुखं च्वना मस्यूसें बियातःम्ह म्ह्याय् थःछेँ वयाः थःछेँ दुःख बियाः सारा थथे यानाच्वंच्वंगु अय्‌जुया निंतिं खनी सा थ्व। आः थुइत क्यना स्वये का, थ्व छु धाइ का धकाः धयाः वनाः तम्म वनाः म्ह्याय्‌यात पत्र क्यनाः आः तं वःगु सुरय्, हला, तं सुरय् म्ह्याय्‌यात ब्वःबिल। आः छं छु याये का स्व, न्हय्‌म्ह राजापिं छन्त ब्वना यंके धकाः वल। आः छन्त सुइत बिया छ्वये? मानमस्तिं ब्यूसा ब्यू, मखुसा त्वःता ब्यू, मखुसा थन जुद्ध याये धकाः वल। आः सुइत निं ब्यू? न्हय्‌म्ह राजापिं। वइत बी धाःसा व तं चाइ, वइत बी धाःसा व तं चाइ, वइत बी धाःसा व तं चाइ। आः न्हय्‌म्हय्‌सिनं चिधि बियाः ला छन्त ला न्हय्‌गू टुक्रा यानाः किलि प्यफ्वः तयाः न्हय्‌म्हय्‌सिनं छगू छगू टुक्रा छन्त बिया छ्वयेगु जुल का। कौं, पत्र छं हे छ्वयेगु धकाः धयाः तम्म म्ह्याय्‌यात ब्वःबिल। हो, बानं धाःगु ठीक जुल का जितः। हला, जिं नं भाःतया लागि बिजोग जुयाः तम्म जि थःछेँ वयाच्वनागु खः। भाःतया लागि जि मय् याः, जि प्राण त्याग याये धकाः तयार हे जुयाच्वनागु जि। मला, प्राण त्याग याये जक बाकी दनि, यायेबलय् जुया जुल। प्राण त्याग याये ला पक्का हे जुइ धुंकल। आः याये धकाः जक च्वनाच्वनागु, थःम्हं थःथम्हं तुं प्राण त्याग याये म्वाक, बानं पिलि प्यफ्वः थयाः याये धाःगु ला जितः ला तसकं हे चिधि बिया ला। आः सुनां दय्‌कल, वया हे ल्हातं जि सी नं दइ जुल, बा तसकं हे चिधि बिया जुल, थः धाःगु पक्का हे छसं धाःथें याःगु जुल, जितः न्हय्‌कू थयाः, पिलि प्यफ्वः थयाः, व दक्वसित छम्ह छम्हय्‌सित बियाछ्व। थ्व जि मांयात छकः बिदा कयाः वय्‌कः का, थथे बियाछ्व, आः जुल ला तुरुन्त हे जुइ हे जुल धकाः धयाः वनाः मांम्हय्‌सित बिदा काः वन। मांम्हय्‌सित नं का बा, मां, थ्व न्हय्‌म्ह जुजुपिं वयाः संग्राम याः वल। इमिसं जितः फ्वं वयाच्वन। बानं न्हय्‌कू टुक्राया पिलि प्यफ्वः थयाः इमित छम्ह छम्हय्‌सित बियाछ्वये धाःगु। जि चिधि बिया जुयाः मांयाके जि बिदा फ्वं वयागु का नि, मां द बिदा बिया ब्यु नि का धकाः धाःगु ला मांम्हय्‌सिगु नुगः नं खः मला। म्ह्याय्‌नं अथे धासें ला का सह याना सह याये मफयाः छथुं हे तुरुन्त हे आयो शब्द न्यने मात्रं हे, हला? झी तुरुन्त बेहोस जुइ नि मनू, मला। छु धाये, अय्‌क स्वतले, अय्‌क स्वयेबलय् अन हे ढाङ ढाङ बेहोस जुइ। ए, छु ला, छु ला, स्व, स्व, थँ, थँ, थँ धकाः थन नाकले बेहोस जुइ। आः व शब्द, व शब्द उयो न्हाय्‌पनय् दुने ठ्याक्क लाये सत ला। भारांक ग्वारा जुल, अन हे मूर्छा जुल। ए मां, दँ, दँ, छु ला, छु ला रे? छु ला, छु ला, छु ला, दँ, दँ, छु ला, छु ला धाल। मला, मांमिस्त थन, छाय् छन्त छु लः छ? ए, ग्वारांक तुरु माल, छुं नं धन्दा काये मस्व, थुलि बिन्ति ज्यू, बिन्ति न्यँ कि जितः मोक्ष वनेगु लँ छपु त, बानं चाहिँ पिलि पुफः तयाः न्हय्‌गू टुक्रा यानाः द बियाछ्वये धाल। अले अथे जुइ समयखय् जिगु हि क्वँय् गु दइच्वंगु खः, व यंकाः झीगु भनाखालय् थन हे गुलि पिने क्यबय् यंकाः अन व दक्वं क्वँय् स्वथनाः, अन व हिकिगु नं दक्वं स्वथनाः, अन कर्णवीर स्वां पियाब्यु। अले व कर्णवीर स्वां बुया वयाः व कर्णवीर स्वां न्हिं न्हिं निपः निपः सूर्ययात यनाब्यु। थुलि जितः बेला ब्यु, म्वाः धकाः उलि धाये वला, वला, ह्वाँय् ह्वाँय् ख्वया। आः जि म्ह्याय् सिन का, आः जि छु याये का, जितः आपत जुल का धकाः अन हे भारांक हानं केरामा ग्वारां का, आः छु याये का, जि सी धाःबलय् जि मांनि न्हापालाक सिन का, आः जि साफय् आपत जुल। आः जिं छु याये का, उपाय मरु, न्ह्याक्व धाःसां मजिल, व ला उखें भारां ग्वारा जुल, उखें भारां ग्वारा जुल, उखें भात भात पुयाः सन, मांम्ह ला सिया सिन। वया मतिइ वन, आः जि मां सिन का। मला, आः सिन, आः छु याये, उपाय छु याये का, उपाय छुं मरु ला, आः छु याये जि, गय् याये जि, छुं नं उपाय याये माल, मांयात नं बचय् याये माल, बायात नं बचय् याये माल, थः नं बचय् याये माल, उपाय ला छगू ला दनि। छाय् व भाःत नाप गुमान यानाच्वने च्वने मजिल। व भाःतयाथाय् शरण वन धाःसा वं फुक्कं थ्व मिले यानाबी। अथे उपाय व हे छगू जक दनि, आः जिं छुं हे उपाय मखु, आः उपाय दिमागय् छुं हे ब्यू मखुत। अले व सुरु सुरु ब्वाँय् वन, व दुरुरु ब्वाँय् वन, मांमिस्त अन हे त्वःताः दुरुरु ब्वाँय् वन। गन च्वनाच्वन थें थ्व, जिमि भाःत गन च्वनाच्वन थें, हला? धकाः उखें थुखें क्वथाय् क्वथाय् माःच्वन ला, व ला सुंक आनन्द न्ह्यः वयाः द्या। का स्व थन का द्यनाच्वं धकाः धयाः दुहां वनाः द्यनाच्वंम्हय्सिगु तुति कयाः मुलय् तयाः, तुति पक पक दयाः, झी मखु ला, तुति उसि उसि यानाच्वं। सेवा यानाच्वं, हला, तुति उसि उसि यानाः सेवा यानाच्वं। थ्व बेलस वीरकुश राजाया न्ह्यलं चाय्काव स्वःगु बेलस अपूर्वायनं थःगु तुति दाय्काव च्वन खनाव मनसं अति आश्चर्य चायाव दनाव स्वःगु बेलस सुदर्शना जुयाच्वन। थ्व बेलस सुदर्शना रानीनं जुलसां राजाया चरणसं भ्वपुयाव मधुर वचन यानाव बिन्ति यात, भो स्वामी महाराज, छलपोलया माया दु मदु स्वयेया निमित्तं वयाच्वना धकं धाःगु न्यनाव वीरकुश राजाया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, भो प्रिय सुदर्शना, छंके माया मदुसा जिं थन छाय् ब्वनाव च्वनाव च्वनेव? छंगु कारणसं समस्त राज्य इत्यादि त्वःताव छंके माया तयाव च्वना। छं धालसा ख्वाः नापं मस्व, छंगु ख्वाः स्वये कारणसं जिं नाना प्रकारनं गुण विद्या करामत क्यनाव थनिं आवतलें छुं नं छन मां बौया दासी जुयाव च्वनेतिनि। भो सुदर्शना, थनिं आवतलें नं छन जिगु ख्वाः ला मस्वकनि। आव छन छुया कारणसं जिगु सेवा यायेत वयाच्वना, छुया हे सुनां छु याल, छु छु जुल, छु खँ धाल, सुनां छु धाल, छाय् ग्यानाव सुनां छु धाल, थ्वया विस्तार सकतां जितः कनेमाल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव सुदर्शनाया मिखासं ख्वबि तयाव खाखातुगु शब्द यानाव नुगलसं हि मिंक दिंकाव थःवःथें थमनं अपमान चायाव बिन्ति यात, भो महाराज, छुया हे स्त्री जाति अज्ञानीया द्वंगु दक्व क्षमा यानाव बिज्यायेमाल। भो स्वामी, छलपोलया पराक्रमी थुलित दु धकं जिं मसिया। भो प्राणनाथ, आव नं जि बबाया दुःख मोचन याकाव जि मामयात नं प्राण रक्षा यानाव जितः नं प्रसन्न जुसे बिज्यायेमाल। जि स्वामी छुया हे भो स्वामी, थनिया दिनसं जिगु कारणसं जि मामनं प्राण त्याग याइन। जि बानं जिगु शरीर पिलिप्यप्वः थयाव दुर्मति राजापनिस्त कन्यादान बियाव छ्वइन। थुलि ज्या मयाःसा जि बबाया देश त्याग यानाव वनवास यात वनेमालिन। भो स्वामी धकं थः बबाया आपत जूगु खँ सकतां बिन्ति याकगु न्यनाव वीरकुश राजानं आज्ञा दय्कल, भो पुरे सुदर्शना, आव जि खनाः मग्यात मखु ला? जि खनाः ग्याकनि धयागु जुलसा पिनेनि च्वन हुँ नि। जिव नापं सत्य सत्यनं विश्वास यानागु जुलसा छन बबाया भय जिं मोचन यानाबिये धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव सुदर्शनानं बिन्ति यात, भो स्वामी, छुया हे जि जुलं दुःख सुखया भेद मसियाव च्वनाम्ह थनिया दिनसं जिं दुःख सुख दयाः स्वये धुन। आः व थनंलि छलपोलया दासी जुल। छलपोलं धाःथें सत्य, सत्य, सत्य नं। हानं पृथ्वी सत्य, आकाश सत्य, वायु सत्य, आप सत्य, अग्नि सत्य धकं स्वता प्रकारं थ्व न्यातां सत्य बाचा यानाव राजाया चरणसं भ्वंक पुयाच्वन। थ्व बेलस वम्ह सुदर्शनाया मांम्ह स्वेच्छा रानीनं थःथे थमनं धीरज यानाव ख्वयेगु दिनाव मिखां नं कनाव स्वःगु बेलस सुदर्शनां मनसं भालपु, आः व थथे नं यानाः नं मिसा जातिया धालसा चञ्चल स्वभाव, थमनं धयाथें प्राण त्वःते थाकु मजू। आः व गथे याये, थथे नं गनं वनाव प्राण त्याग यातसा फसित जुइ धकं धन्दा कयाव थव चित्त थमनं धीरज यानाव सुदर्शनायात माले धकं माला वने बेलस राजाया क्वथासं च्वनाव विरूप सुवाल नापं एकान्तं खँ ल्हानाच्वंगु खनाव स्वेच्छा रानीनं आज्ञा दय्कल, भो पुत्री, आम विरूप नापं थनिया दिनसं स्नेह तयाच्वनाः नं छु प्रयोजन मत। न्हापा ला धालसा ख्वाल नापं मस्वःम्ह, आः धालसा अति प्रेम यानाच्वन धकं धाःगु मामया वचन न्यनाव सुदर्शनानं छुं धाये मछालाव क्वछुनाव सुंक च्वन। थ्व बेलस पुनर्वार स्वेच्छा रानीनं धाल, भो पुता, आम आमथे च्वनाः नं मजिल। गथे नं धालसा न्हापा छं तमं चाय्काव तये धुंकल। विशेषनं आम विरूपनं छं बबाया भय मोचन याये फइ मखु। मेवता जक दतसा थुते जा कारणसं छं हताश चाये मते धकं मामं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनां मिखासं ख्वबि तयाव बिन्ति यात, भो माता, छु याये, जि अज्ञानी जुयाव जि स्वामीयात अधिकं अपमान याये धुन। आव छु याये, थनिया दिनसं झी जि बाजुयागु दुःख मोचन यानाव उद्धार याना बी फुम्ह छलपोलया जिलाजन चक्रवर्ती वीरकुश राजा धयाम्ह खः थुका। हे माता, गुगु देश काशीया देशया वीरकुश राजायात छलपोलसेनं प्रथम विवाह यायेत बियातःम्ह जि स्वामी थ्व हे थुका। आव छलपोलपनिस्त हताश चाया बिज्याये मते। ग्वम्हस्या जुलं देवराज इन्द्र पासा जुयाव च्वनाम्ह, हनं संसारसं राजा दक्वस्यां स्वामी धाय्का च्वनाम्ह महावीर चक्रवर्ती चतुःषष्टि विद्यानं पारंगत जुयाच्वंम्ह जि स्वामी खः। व छु याये, विरूपया कारणसं जिं माया त्याग यानाव थ्वम्ह स्वामी नापं बिजोग जुयाव च्वना धकं विस्तार सकतां बिन्ति याकगु न्यनाव स्वेच्छा रानीया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, भो सुदर्शना, छ जुलं अमथे छाय् मखु खँ ल्हाना धकं धाःगु वचन न्यनाव पुनर्वार सुदर्शनानं बिन्ति यात, भो माता, जि जुलं जिं जक मखु खँ ल्हाइ ला? सत्य, सत्य, सत्य नं खः थुका। छु याये, जिगु कारणसं अथिनगु काशी देश त्याग यानाव त्वःताव जोगिया भेष कयाव थन बिज्यानाव च्वन वल धकं थुका। थुगु खँया वृत्तान्त छलपोलपनिसेनं मस्यू नि। छु याये भो माता, जि अज्ञानी जुया कारणसं जि स्वामीनं थुलित दुःख सियेमाल धकं धाःगु वचन न्यनाव स्वेच्छा रानीया मनसं अति हर्षमान यानाव थव स्वामी मद्रक राजाया थासय् वनाव बिन्ति यात वन, भो स्वामी महाराज, छलपोल हताश चाया बिज्याये मते। छाय्नं धालसा ग्वम्ह वीर चक्रवर्ती जुलं झीझीसं जिलाजं वीरकुश राजा थन दु खनि, झीझीसनं मसिया। भो स्वामी, थ्वतिया कारणसं जिं चिन्तिना याये मफु धाःगु वचन न्यनाव मद्रक राजानं स्वेच्छा रानीया ख्वाल स्वयाव आज्ञा दय्कल, भो रानी, छं छु खँ ल्हात वया? ग्वम्ह चक्रवर्ती राजा जुलं देशनं जक पिहां बिज्याये माल नं, नाना प्रकारनं मंगल वाद्य थाकाव, नाना प्रकारनं सलकिसि गयाव बिज्याके माःम्ह, हनं ग्वम्हस्या बाजा शब्दनं देश कम्पान जुयाच्वंम्ह, ग्वम्हस्या पासा देवराज इन्द्र, हनं श्री करुणामयया बियातःगु मणिरत्नया तेज लुसानं अग्नि समानगु तेज प्रकाश याना बिज्याकम्ह थथिंम्ह राजा झीझी थासं छुया कारणसं बिज्याइ धकं रानी राजाया ख्वाल स्वयाव पतित मजुयाव आज्ञा दय्कल। थ्वते राजाया खँ न्यनाव रानी न्यसि बिज्याहुने। गथे धालसा श्री परमेश्वरया दयानं झीझीसं भाग्यया फलनं सुदर्शनाया रूप यौवनया मायानं जोगिया भेष कयाव थन थ्यंक बिज्यानाव च्वन वल। भो महाराज, छलपोल पतित मजुसे मते निसें खः। छाय्नं धालसा सुदर्शनायाके विस्तार सकतां खँ न्यना वये धुन। भो स्वामी, मेव मखु, झीझी सुवाल याना तयाम्ह विरूप जा झीझीसं जिलाजं खः खनि। छु याये जुयाव च्वन, झीझीसेनं पार याये मफु। थ्वम्ह वीर चक्रवर्ती सुदर्शनाया स्वामी जुयाव च्वन। सत्य, सत्य, सत्य नं खः धकं बिन्ति याकगु न्यनाव श्री मद्रक राजानं अतिनं आश्चर्य चायाव धाल, हा दैव, जिं जुलसां विरूपगु सुरूपगु बिचार मयासें तव धन राजा धकं भालपाव जि पुत्री कन्यादान बियाव छ्वया। हा दैव, थथिंम्ह विरूप राजाया जुयाः सुदर्शनानं गथे स्नेह तयाच्वने फइ व जि म्ह्याय्‌चाया गथिनौ अभिमान, गथिनौ हवाल थ्वतेया कारणसं खनि। जि म्ह्याय्‌चा बिजोग जुयाः च्वनावल। छु याये, कर्म भोगन हन संजोग जुयाः च्वनेमाल। आः व गथे याये थ्वयात धालसा जि म्ह्याय्‌चां नं अदिक नं हेला याये धुंकल। आः व झीसं उपरसं दया कृपा तया बी ला मबी ला छु याये धकं मनसं धन्दा कयाच्वन। थ्व बेलस हनं मर्दक राजाया मनसं भालपु आः व जि थःम्हं वनाव बिन्ति यायेत वने धकं मनसं भालपाव वीरकुश राजाया बिज्यानाच्वंगु क्वथासं वनाव बिन्ति यायेत वन। भो महाराज चक्रवर्ती, छलपोल धकं मसिया, जिमिसें यानागु अपराध दक्वं क्षमा यानाव प्रसन्न जुसे बिज्याये माल। वीरकुश राजा द्यनाच्वंथाय् तुति खला, वय्‌वय् स्यानाः व तुति दाय्‌कागु उसि उसि यानाच्वंसेंलि अले वीरकुश राजाया ला न्ह्यलं चाल हला, न्ह्यलं यक्व चायाः स्वः ला सुदर्शना। न्हापा जूसा सुदर्शना ग्यानाः ग्यानाः बिस्युंनिगु, आः धाःसा सुदर्शना वीरकुश महाराज ग्याये माल, यमया सु थ्व मला, छु धयागु थ्व। थुति कयाः उसि उसि दाय्‌काः थ्व माया यानाच्वं छाय् थ्व? छु ल, छु ल छन्त? हँ? भचा तसकं ग्याः थें ग्याःपः व, तसकं समस्या जूपः व, छु ल छन्त? छु ल का धा, धा, छं धा। न्हापा जूसा जिगु ख्वाः मस्वसे च्वनेमाः थौं तुति कयाः उसि उसि यानाः जितः माया स्नेह तयाच्वं ल छं छाय्? छु ल छन्त धा धकाः धायेव अले मिखां ख्वबि स्वः स्वः वय्‌काः अले खँ सम्पूर्ण वृत्तान्त कन। जि मांनं प्राण त्याग याइन त्या। जिमि बाःयात नं साप दुःख जुल। न्हय्‌म्ह जुजुपिं दुर्मति जुजु सहित वयाः संग्राम याये धकाः थन देशय् वयाच्वने धुंकल। आः उपाय छुं मदयाः जितः पिलि प्यफ्वः तयाः न्हय्‌कू टुक्रा यानाः जिमि बाःनं इमित हे बियाछ्वये धाल। जितः हे काये धकाः वल। जितः हरण याये धकाः वल त्या। साप दुःख जुल। जितः नं दुःख जुल। जिमि मांयात नं, जिमि बाःयात नं, सारा थन च्वंपिं प्रजा लोकपिं सारासित दुःख जुल त्या। अकिं व दुःख तरे याये फुम्ह सुं हे मरु, छपिं हे जक खः, व दुःखं पार याइम्ह धकाः जि छपिन्थाय् थन जि न्ह्यःने वया, जि बिन्ति याः वयाच्वना, भो प्रभु स्वामी, थुलि याये मयासें मजिल जितः आः। छाय् तसकं दुःख जुल, आः व दुःखं मुक्त याइम्ह छपिं हे खः, यानाब्यु धकाः बिन्ति याना ख्वया ख्वया धासेंलि अले वीरकुश राजानं आः जि खनाः छ ग्याः धकाः हालाच्वनीगु, जिगु ख्वाः नाप मस्वः उलिमछि दये धुंकल। मखुसा छ पिने च्वँ। मला, अथे मखु, छं द विश्वास यानाः छं जितः पूरा विश्वास सहित जितः याना धयागु खःसा, छं बाःयागु, छंगु, मांयागु फुक्क भय जिं मोचन यानाबी, थन प्रजापिनि जुयाच्वंगु दुःख नं जिं मोचन यानाबी। कासा, छं विश्वास यायेगु खःसा धकाः धायेबलय् अले सत्य, सत्य पाप, पञ्चमहा सत्य, मला, पञ्चमहा पाप, मला, पञ्चमहा सत्य धाइ। न्यात प्रकारं सत्य, मला, अग्नि सत्य, धरती सत्य, वायु सत्य, मला, आकाश सत्य। थुपिं न्यात प्रकारं सत्य धाइ। अयो न्यात प्रकारं यो सत्य, सत्य, सत्य न्ह्यःने तयाः धके तःधंगु छु धायेबलय् सत्य। झी अथे चिचिधंगु छगू जक छुं जूसां नं, अन पासा भाइलय् जूसां नं, छं व कायु सामान कायु मखु ला? मकया, सत्य धर धर्म धाता। मला, सत्य धर धर्म काजी मकया। मखु ला, झी गुलि हालाच्वनी। अकिं सत्य धइगु गुलि तःधं धइगु नि। हला? अयो सत्य न्ह्यःने तयाः सत्ययात धारण याना, मला, सत्य धारण या धारण, सत्य धर, धर, धारण, सत्य धर, धारण या, सत्य धारण, सत्य धारण या। अयो विश्वास बिल। छपिन्त जिं सत्य, सत्य नं विश्वास ब्यूगु जुल धकाः अयो सत्ययात न्ह्यःने तयाः पाफय्‌कुसेंलि कासा आः छंगु भय जिं मोचन यानाबीगु जुल, छ पक्का जुल, ढुक्क च्वंसां जिल धकाः अय् धाइच्वंसे मांम्हेसिनं मखु ला, म्ह्याय् मखंके स्वल, स्वल का, म्ह्याय् गनं जुइ, आः तुरन्त प्राण त्याग या धकाः हालाच्वंम्ह प्राण त्याग यानाः छुं जुयाच्वं धाःसा, आः नकतिनिपिं ल्यासेपिं छुं जुल धाःसा तुरन्त याये नं फु। अयो धयाः छुं हे विचार बाचार मरुपिं, हला, याये फु धकाः हालाच्वन, व ला उखें थुखें माःज्याच्वन। व गुम्ह सुदर्शना दुने च्वनाः हालाच्वन, खँ ल्हानाच्वन, हँ? जिं दुःख सुखया भेद छुं नं मस्यू, दुःख धयागु छु, सुख धयागु छु, व नं छुं नं मस्यू। आः थौं जिं दुःख सुख धयागु खँ थुल। छपिसं जिगु भय तरे यानाबीम्ह छपिं खः धकाः व धयाच्वनाच्वन। हँ, सुख धयागु मनूतय्‌सं मस्यूतले खः, हला, दुःख जुल धायेवं, सिल धायेवं, ए, दुःख धयागु थय्‌क नि सा। जब दुःख सी, अले वं सुखया बारे वं अनुभव यानाइ का। मला। दुःख सुख हे मस्यूसा छु आः, दुःख नं छु, सुख छु, मला मजं चाःचाः इला ने किचके याना जुनि मन्त। जब दुःख सी, अले वं सुखया अनुभव वं याइ। ए, सुख धइगु थ्व खनिसा, थथे याःसा तिनि सुख जुइगु खनिसा, सुख धइगु हे थ्व खः धकाः धइगु सी। अय् व गुखः इमि हालाच्वन दुने, स्वेच्छा रानीया दुने वनाः थन म्ह्याय्‌चा छु धाः वइच्वं थन, थ्वयाम्ह फकिर थाय् वयाः अखुन उखुन धाःसा ख्वाः नं मस्वःम्ह थौं, वयाथाय् न्ह्यःने वयाः प्रेम यानाः स्नेह यानाच्वन, थौं छाय् थें धकाः धयाः वयात धाः वइच्वन। छाय् छ थन, थ्व विरूपम्ह फकिर थाय् थन छु यानाच्वनागु छ? थ्व फकिरं जक छुं अय् बायु भय तरेन्दी फइ ला? व जुलं अन चाहिँ नि दुर्मति राजापिं वयाः संग्राम याये धकाः गन भय तरेन्दी फइ ला? अले छु धाये वा? हला, मांयात ला जिलाजं ज्यू, थ्व जिलाजं धाये नं फु मखु, मिखा वइ स्वः स्वः वय्‌काः ख्वया सुंगु च्वंत। थ्वं याये फइ मखु धया, भय तरे याये फइ मखु थ्व। नु, आः झी पर्याय छु याये, उपाय ला याये माल नि झी, नु, धाये व, अले बिस्तारै। मांयात जिं छु धाये व, हला? वीर चक्रवर्ती राजा, छपिसं गु बियातःम्ह वीरकुश राजा थ्व हे खः, जि स्वामी, जि भाःत थ्व हे खः। चक्रवर्ती महाराज वीरकुश राजा नं थ्व हे खः। जिगु माया, जिगु स्नेह नं थ्व फकिरया भेष धारण यानाः थन थ्यंक वयाः दुःख सी वइच्वं। जिगु भाग्य का थ्व, मला, जिगु भाग्य थौं थन वइच्वं। जिगु माया थौं थन थ्यंक वइच्वन। झीसं यक्व अधिकं दुःख फी नं, दुःख सीके धुन। आः छु जक धाल जुइ, छु जक मधाल जुइ, आः अय्‌म्ह दासी जुयाः चाःचाः इला च्वं, मला। आः चोरबा, लुच्चा, थ्यंम्ह, अय्‌म्ह, छु जक धाल, मला। थौं थन झीसं फयाच्वन द्वंगु दक्व क्षमा धकाः धया। व मांम्हेसित नं सत्य सत्य नं थ्व हे खः, झी जिलाजं थ्व हे खः। सत्य सत्य खः, मखय्‌क जिं धाइ ला धकाः अय् धाये व। अले निम्हय्‌स्यां नं ओहो धकाः द्वंगु दक्व क्षमा फ्वन। अले दुर्र ब्वाँय् वनाः महारानीं नं महाराजयात, मर्दक राजायात धाः वनाच्वन। झीत भय तरेन बीम्ह, व न्हय्‌म्ह जुजुपिं गु वयाच्वंगु संग्राम याये धकाः वइच्वंम्ह, वइत गु खः व भय नं मुक्त यानाबीम्ह। अय्‌म्ह वीर चक्रवर्ती राजा गु झीसं बियातइम्ह, व राजा थन हे वइच्वन धया। हे भतिया मजू, गन अय्‌म्ह जुजु नं, व जुलं छकः जक सवारी जक यायेमाल हं, गय् गय् बाजा थाना, हला? सारा देशय् कम्पमान जुइ व पिहां वइबलय् ला, दस थाना, अय् नुसा, लावा लस्कर सल किसि बगीत या, अय् पिहां वयेमाःम्ह, व जुलं इन्द्र थें न्याम्ह हे पासा दइच्वंम्ह, अय् वीर चक्रवर्ती महाराज झीगु देशय् थन वइ ला? भतिया मजू जि, व मखु, मखु धया, सत्य सत्य खः। व वीर चक्रवर्ती महाराज झी म्ह्याय्‌या माया, झीगु भाग्यं अन बियाच्वन, झीसं पार याये मफु, झीसं थुइके मफु। अय्‌म्ह वइ ला धकाः च्वन। वइच्वन, झीसं दासी यानाच्वन, झीसं अनेक तनेक यानाः छु जक धाल थें। ओहो, जिं नं म्ह्याय्‌यात गय् स्व, विरूप सुरूप धयागु अय् छुं हे विश्वास मयाः, तःधंम्ह महाराज धकाः। जिं म्ह्याय्‌यात बांलाः बांमलाः बिचाः मयासें तःधंम्ह महाराज धकाः जिं म्ह्याय्‌यात बियाछ्वया। जिं म्ह्याय्‌या गय् गुमान, हला, गय् जक जुया। मजुइ नं गथे, अपाय्‌सकं बांमलाः। मजुइ नं गथे, अपाय्‌सकं बांमलाः। आः थथे च्वनाः मजिल, अय्‌म्ह वीर चक्रवर्ती महाराजयात आः झीसं दासी यानाः तयाः छु जक धाल, छु जक मधाल, आः थथे यानाः मजिल। आः झी हे वनाः वयात क्षमा फ्वनु धकाः धयाः अपिं राजा रानी निम्ह अन वनाः व सुदर्शना महारानी स्वम्हस्यां बिन्ति यानाः वीरकुश राजायात क्षमा फ्वनाच्वन। बिन्ति, क्षमा यानाबिज्याहुँ, जिमिगु द्वंगु दक्व क्षमा। छपिं थें जाःम्ह वीर चक्रवर्ती जिमिसं मसिल, जिमिसं स्वप्ना हे मखना कि छपिं थन बिज्यानाच्वनी धकाः धयागु सपना हे मखना। छपिसं सुं नं धाउ नं मखु, मला। धाउ जूसा नं जिलाजंयात नं अथे याना तइ ला, मला। व अय्‌म्ह जिलाजंयात छपिसं धाउ नं मखु, अकिं क्षमा यानाबिज्याहुँ, जिमित क्षमा यानाबिज्याहुँ। जिमि द्वंगु दक्व क्षमा यानाबिज्याहुँ। छपिं ख्वाः दर्शन याये दत, आनन्द जुल धकाः अपिसं स्वम्हस्यां बिन्ति यानाच्वंगु जुल। जिगु सः कम जुया वंबलय् जि अन्दाज याना होला। थौंयात थन हे क्वचाय्‌के माली थें च्वन होला। वीरकुश राजायागु बाखं थन हे क्वचाय्‌के माली, छाय्‌धाःसा आः स्वम्हसितं बिन्ति याका, बिन्ति यानाच्वन। अय्‌म्ह वीरकुश महाराजा, आः इन्द्र ला पासा दुम्ह, मला। इन्द्रयात धाल कि ला, इन्द्रयात हे हुकुम याःगु। अय्‌म्ह वीरकुश राजा। चतुःषष्टि विद्या करामत सारा सम्पूर्ण स्यूम्ह। जुजुपिनि नं जुजु, जुजुपिनि नं जुजु का। मला अय्‌पिन्त चक्रवर्ती धाइ। चक्रवर्ती धाल धायेवं जुजुपिनि नं जुजु। पूरा पृथ्वी मण्डलय् राज यानाच्वनीम्ह। अले चक्रवर्ती स्यानं च्वय्‌म्ह वर चक्रवर्ती धाइ। वर चक्रवर्ती धाइम्ह सारा पृथ्वी मण्डलय् राज यानाच्वनीम्ह जुइ। अय्‌म्हसित वर चक्रवर्ती धाइ। व वर चक्रवर्ती राजा पृथ्वी मण्डलय् ग्वःगु महादेश दु झीथाय्? च्याउ, न्हय्‌गू महादेश, मला। न्हय्‌गू महादेश धाइ, मला। आः व न्हय्‌गू महादेश थन दयाच्वंगु, व महादेशय् फुक्कं व राज छत्र, एक छत्र राज यानाच्वंम्ह, उके महादेश दक्व सम्पूर्ण थन दयाच्वंगु लुँ व सिजः गुलि नं खानि दयाच्वंच्वंगु, मला। व सम्पूर्ण नं वया अधिपति का, वं गय् धाल अय् जुइ का, अय्‌म्हसित वर चक्रवर्ती धाइ। भगवान बुद्ध, झी शाक्यमुनि भगवान बुद्ध, अय् वर चक्रवर्ती स्यानं च्वय्। चक्रवर्ती जक मखु, वर चक्रवर्ती, मला। वइस्यानं गुलि च्वय्, गुलि च्वय् का, अय् वर चक्रवर्ती व लागि छु, मला। सारा ब्रह्माण्ड, गुलि नं दयाच्वंगु ब्रह्माण्ड, मला। ब्रह्मा, विष्णु, महेश, च्वय्, मला। ब्रह्मापिनि, महाब्रह्मा, ब्रह्मा जक मखु, महाब्रह्मा धाइ। अय्‌पिं गुलि नं दयाच्वंगु फुक्क मध्ये नं दक्वय् च्वय्। उकिं फुक्क अलग जुयाच्वं। व भगवान थें अलग जुयाच्वंगु मदु। अय्‌जूगुलिं व भगवान बुद्ध, गुम्ह व भगवान बुद्ध, व भगवानया झीसं ज्ञान, व भगवानया ज्ञान झीत माः। अय्‌जूगुलिं झीके नं दु सिल ला। झीके अय् वर चक्रवर्तीया धारण यानातइपिं झीपिं मनुष्य, प्रत्येक मनूतय्‌के दु। छु धाःसा झी प्रत्येक मनूत फुक्कं वर चक्रवर्तीपिं का। चक्रवर्ती जक मखु, वर चक्रवर्तीपिं का झीपिं। अय्‌जुया अय् वर चक्रवर्तीया अधिपति झीपिं जूसां नं जितः अय् तःधंगु म्वाः। जितः छु माः ले? जितः भगवानया ज्ञान, भगवानं बियाच्वंगु मार्ग, भगवानं बियाच्वंगु निर्वाण जितः माःगु खः। व हे निर्वाणय् जक जितः तःधं, हे भगवान, द निर्वाण बियाबिल। निर्वाण स्वयां तःधंगु व छुं हे मखु। व ला दक्व छु धाःसा जन्म जरा व्याधि मृत्यु जुयाः हानं जन्म जरा व्याधि मृत्यु भय दयाच्वंगु व चाचाः जक हिलाच्वनीगु बाहेक मेगु छुं नं मखु। वयास्यां च्वयेगु निर्वाण, अनं नं फुक्क जन्म नं जुइ म्वाःगु, मृत्यु नं जुइ म्वाःगु, व बिचय् सास्ती नं नये म्वाःगु। अय् झीत थ्व झीसं लागि झीसं थ्व भगवानया ज्या याना। अकिं झी वर चक्रवर्ती नं खः, झीके दु। झीसं ब्वनीबलय् आः गुरुबापिसं धाये खला, जिमित गुरुपिसं स्यनातःगु खः। चतुरत्नं मयमेरोः मस्तदीपोपशोभितं नानारत्नं समाकीर्णं तद्येनु स्वरदायिनी गुरुभ्यो बुद्ध धर्मेभ्यो संघ कन्यां भाग सम्पदा झी गुरुबापिं ब्वनीबलय् अय् याना। अले झीसं व भगवानपिन्त अथे ब्वनेमाः का थय्‌ना, मला, रत्नमण्डल ब्वःबीमाः। ल्हाः थेक तयाः, निपलाः नं थेक तइ, मला, स्वयादिसँ, मला, थय्‌ना झीसं भगवानयात अर्पण यायेगु का। छु यायेगु ले? आत्मा, झीगु शुद्ध, झी शरीरय् च्वंगु फुक्क सम्पूर्ण भगवानयात आत्मा अर्पण यानाः जिमित थ्व ज्ञान बियाबिज्याहुँ धकाः अध्येषणा यायेमाः। अले अध्येषणा यानाः झीसं चाहिँ नि ब्वनेगु, होला। अय् फुक्कं अथे झीके छु दु धायेबलय् झीके दयाच्वंगु झीके मणि दु, मणि, मणि दु, झीके मणि थें न्याःगु झीके मुटु दु। चन्द्र सूर्य थें न्याःगु झीके मिखा दु। अले झन्डा थें न्याःगु न्हाय्‌पं दु, झन्डा बेग दु, होला। अले चक्र थें न्याःगु झीके हाच्छे दु। हला, स्त्री रत्न, पुरुष रत्न गु धयाच्वनी खः, अय् फुक्क स्त्री रत्न नं दु, पुरुष रत्न दु। स्त्री नं झीके दुने दुने दु, पुरुष नं झीके दु। छम्हय्‌सिके निगू दइ। हला, किडनी मदु ला? निगः किडनी, छम्हय्‌सिके निगः किडनी दु। हला, निगः किडनी, छगः किडनी थन मिसाम्हय्‌सिगु, छगः किडनी मिजंम्हय्‌सिगु। अय्‌जुयाः व मिसा व मिजं धइपिं निम्हं छम्ह हे खः। मिसा नं व हे खः, मिजं नं व हे खः। मिसा नं मिजं नं छम्ह हे खः। हला, छम्हय्‌सिके निम्ह निम्ह दइगु। अय्‌जुयाः नं ला मिसाम्ह मिजंम्ह नं जन्म जुइगु। हला, मिसाम्ह नं जन्म जुइ, मिजंम्ह नं जन्म जुइगु। कारण छु धायेबलय् मिसाम्ह अप्वः जूसा मिसाम्ह जन्म जुइ, मिजंम्ह अप्वः जूसा मिजंम्ह जुइ। हला, वाइ रे। अय्‌जुया झीके अय् दु, निगू दु। हला? अय्‌जुया झीके सिँ दु, सल थें न्यागू अय् रत्न दु, अय् फुक्क झीसं ध्यान तयेगु झीके सेपाँय् दु, सल, वाउँम्ह सल अय् दु। अष्ट ऐश्वर्य धाइ नि, हला? अष्ट ऐश्वर्य। अय् ऐश्वर्य फुक्क झीके दु। अय् छगू गुलि नं अष्ट ऐश्वर्य दु खः। आःतपति नां किसि, हला? गजरत्न, हस्तिरत्न धाइ नि, हला? अय् आः चक्ररत्न, चक्र, मणिरत्न, मणि, अय् फुक्क दु। आः थन कने च्वना ला झी लावे मखु। झी अय् दःसां नं झीत अय् म्वाः धकाः जिं थ्व छकूचा थें खः। आः कन्हय् सुं सां ज्या न्यं वल धाःसा थ्वया बारे नं कनाबी। झीत अय् छुं हे म्वाः, अकिं छु झीत माःगु छु धाःसा भगवानया ज्ञान, जिमित भगवान ज्ञान बियाबिज्याहुँ। सदां सदां भगवानया धर्मय् जिपिं दुहां फयेमा, भलसां भगवानया धर्म जिमिसं कयाच्वने फयेमा, थ्व पुण्यद्वारा जिपिं तक निर्वाण पदय् वने फयेमा। सदां भगवानया धर्मय् जिपिं न्ह्याला, भगवान बुद्धया धर्म। गाडिया औ न्हाचः अहमित्थं नामा यावजीवं बुद्धं शरणं गच्छामि। जिगु जीवन दतले चाहे न्ह्यागु हे जीवन जुइमा, मला, पशु योनि जन्म जुइमा, अथे जन्म जूसां नं जि भगवान बुद्धया हे धर्मय् जक जि च्वने। अनि भगवान बुद्ध थें धर्म थें न्यागू तःधंगु छु सत्य धर्म। व्यवहारय् छुं हे मखु। व्यवहार गथे खः अथे चले जुइच्वंगु व हे खः भगवानया धर्म। आः थौंयात झी थ्व बाखं, थ्व खँ व खः। क्वचाय्के थन हे मला, टाइम ला झीत मबी धुंकल। समय झी 2 बजे जुइ धुंकल। आः टाइम ला वंगु चाइ मखु, बाकी कन्हय् छन्हु दनि। कन्हय् नं थ्व वीरकुश महाराजया बाखं, कन्हय् वीरकुश महाराजया बाखं कन्हय् क्वचाइगु जुल। झीसं छेँय् छेँय् च्वनाः एफएम, नेवाः एफएम धाःगु दु, नेवाः एफएम उके चाहिँ नि रेडियोखे न्यने ज्यू। नेवाः भाय् जक वइतिनि, उके नेवाः एफएम धाःगु व खोले धाःसा उके वइ। मला, अले झीसं मखु ख्वाः स्वयाः छकः न्यने मास्ति वल धकाः धाल धाःसा नेवाः एफएम धाःगु चाहिँ नि युट्युबय् टाइप यात धाःसा व वइ, उके स्वयाः न्यने नं दु। मला, आः ग्वन्हु दनि खः बाखं, व भगवानया खँ, धर्मया खँ, धर्मया खँ धाइ धयो, धर्मया पुण्यया खँ, ज्ञानया खँ न्यनाः झीसं श्रवण यानाः न्हाचः जिं धाये थें सकसियां ग्रहण यानाः आनन्दं झीसं धर्मयात पुण्य सञ्चय यायेगु, पुण्य सञ्चय यानाः झीके निगः पापया घडा, पुण्यया घडा निगः दइच्वंगु, व निगः घडाखे झीसं पुण्यया घडा, पुण्य झीसं सञ्चय यानाः जाय्‌का जाय्‌का यंकेमाः। मला, पापया घडा जाय्‌का हे मज्यू, पापया घडा जाल कि खतम, सिधल। मला, पापया घडा जाया वयाः पापं झीत थुइका यंकी। पुण्यया घडा जाया वःसा पुण्य झीत झीगु थासय् यंकी। मला, अय् पुण्य धयागु अकिं तःधं पुण्ययात भतिचा जक थ्व भगवानया धर्म पुण्य याःसां नं स्वर्गय् सात वने दइ झी। भतिचा जक धर्म याःसां च्वय् स्वर्गय् झी वने दइ। व भगवानया धर्म धयागु अय् खः। अले स्वर्गय् वनाः तर पाप यक्व दइतय् मजिल का। पाप यक्व जुल धाःसा ला हानं झीत हला, विपाकय्, यानि नरकय् क्वत्यंकी, पापं ला साले यंकी, अन धर्म नं साले यंकी। अले अय्‌जुयाः धर्म साले यंके माल। व हे धर्मयात झीसं ज्वने दय्‌क, झीसं गुलि नं थ्व चाहिँ नि बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना, थुके पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं, दयाच्वंपिं परिवारजन सकसियां नं रोग मदय्‌क, दुःख मदय्‌क, मदितः पुरे जुइ। थुके पुण्यद्वारा जग संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा। थुके पुण्यद्वारा थन देशय् जुयाच्वंगु महामारी दक्व शान्ति जुइक, संसारय् महामारी जुयाच्वंगु कोरोना भाइरस नं शान्ति जुयावंक झीगु कामना याये। झी पुण्यानुमोदन थन झीत ग्वाहालि याःपिं, झीत थन चाहिँ नि एफएमय् ग्वाहालि याःपिं, नेवाः एफएमय् पासा भाइपिं सकसितं युपय् ग्वाहालि याःपिं, थन भजन खलः झीत चाहिँ नि थन थाय् बिया, माइक बिया, सम्पूर्ण झीत ग्वाहालि याःपिं, अपिं दक्वसितं छखे ग्वाहालि याःपिं, झीत चाहिँ नि लुमपाकि धकाः ग्वाहालि याःपिं जुल। मला, अन वयाः चाहिँ नि फुक्क याःपिं, अन व मायादेवी थ्व दक्व का थन स्वयाब्यु। अले थ्व याःपिं सम्पूर्ण गुलि नं दइच्वंपिं, अपिं फुक्कसितं साधुवाद दु, साधु, साधु। आः पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। न्हापा वयाच्वंपिं दक्वसितं हला। न्यना हे बिल थौंयागु गुँला बाखं। थौंयागु बाखनय् झीसं वीरकुश महाराज विरूपम्ह धकाः सियाः सुदर्शना रानी तमं थःछेँ वनाच्वंगु, अले नाना रूप कयाः, जोगी रूप कयाः चाहिँ विरूपम्ह वीरकुश महाराजं चाहिँ थःगु रानी सुदर्शनायात हेकाच्वंगु अवस्था खः थौंयागु बाखनय्। अले थःगु अज्ञानता थुइकाः सुदर्शना रानी वीरकुश पराक्रमी राजायाके माफी फ्वंगु थौं बाखं जुल। थ्व बाखं हानं ल्यं दनि, उकिं जुयाः कन्हय् नं थ्व बाखंयात न्यनादीत सकल भाजु मय्जुपिन्त इनाप यासें थौंयागु निंतिं 12 ता ई निसें 2 ता ई तक न्ह्यानाच्वंगु थ्व बाखं थन हे क्वचाःगु दु। थौंया निंतिं जितः ग्वाहालि यानादीपिं, अले थन स्वयम्भुइ व्रत च्वनादीपिं, थ्व बाखं एफएम पाखें न्यनादीपिं, थन स्वयम्भुइ झायाः न्यनादीपिं सकलसित सुभाय्। अथे हे बाखं कना बिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्यजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू युवा परिवार, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य, अथे हे नेवाः एफएम पाखें जितः ग्वाहालि यानादीपिं, युट्युब च्यानल पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, प्राविधिक कथं ग्वाहालि यानादीम्ह दिलीप कुमार महर्जन, स्टुडियोलय् च्वनाः ग्वाहालि यानादीम्ह युनिक शाक्य नाप जि सरस्वती महर्जन नं थन हे बाया वनेत उजं फ्वनाच्वना। थ्व बाखंयात कन्हय् हाकनं सुथसिया 4 ता ई निसें 6 ता ई तक न्यनादीत इनाप यासें थौंया निंतिं बाय्, सुभाय्, जय मांभाय्।